लाओ जी एन साडी फिल्म दे तो पढ़े लिखे सूझवान बंब ए बंब फौज च ता फटे नहीं पर घरे डेली ब्लास्ट कर दिया एना दी मॉर्निंग गोलियां चला के ही गुड होंदी आ ते गुआंडियां दी बैड ए विनय गुआंड पीड़ित परिवार शुक्र है पप्पू किसी दूजे महल्ले च जम्मे है ना जे किते फौजियां दे गुआंड च होना हुंदा ना फिर ते हो गया सी पप्पू कर्नल शमशेर सिंह तेरे इना फोके फेरा नाल मेजर रणवीर सिंह नी डरन वाला जे गोली मारनी है ता सिद्धी हिक च मार एवें ना जनानियां वांग आने बहाने आडे ला ओ लावां ना आडे कुत्ता तेरे ते लिंडियां साडे जे एडा ही ओनू खुला छड्डन दा शौक आ सर ते डायपर ला ओ कोई कुत्तियां नू भी डायपर लाउंदा सारी उम्र थोड़ा लाना बकरी दे थणा ते झोला बांधदा सी भी किते मेमणा दुध ना पीजवे एडी जल्दी डायपर लाउणा भुल गया भोरा गां करके लाउणा एडा किड्डा क पैंदा सी ठीक है फिर हुण वड़न दे तेरी बिल्ली नू मेरे घर जे मैं साली दा जब भी ना मकाया ता मैनू भी मेजर रणवीर सिंह कहने कहना ओए तू ता मेजर कहाउण दे भी लायक नहीं जिन्ना ने तैनू मेजर दा रुतबा दित्ता सी ओथों ता तू कोर्ट मार्शल करा के आ गया ओ भी तेरी ओ बेड़ी बैठी सी यार होके पिट्ठ च छुरा मारिया ओए पिट्ठ च छुरा मार नू मैं कटप्पा सी अपनी करतूतां दा फल भोगिया ऐडा डूमा जरे रहण जोगी तेरी औकात नहीं सी लिया के 8 सेक्टर बराबर ते बिठा लिया ओ प्यो वाला प्लाट मेरे नाल लवाता सारी उम्र दी कमाई लवाई है मैं अपनी ओ तेरे गुआंड च रहण नालों तां डड्डू माजरे 100 दर्जे चंगा मेरे भा दा बलौंगी रह सच क्या सियाणे ने लाई लग ना होवे घर वाला चंद्रा गुआंड ना होवे ओ बल्ले ओ परमात्मा अज फिर दारू दी बोतल ते मुर्ग दा इंतजाम करता थैंक यू और बन गई गल कोई गल मेजर साहब अज तो तड़क तड़के बॉर्डर से संघ बसाना है मैनू तो मिलाना ही मैं कर्नल दी एहो जी लाभ करनी सी मैं तो कढ़ानी हो जा चीका ਸਸਰੀ ਕਾਲ ਅੰਕਲ ਜੀ ਕੁਝ ਹੋਰ ਲਿਆ ਦਵਾ ਬਸ ਤੁਹਾਨੂੰ ਲੇਟ ਹੋ ਜਾਣਾ ਵੈਸੇ ਤੂੰ ਇੰਨਾ ਮੂੰਹ ਸਿਰ ਕਿਉਂ ਲਪੇਟਿਆ ਐਂ ਲੱਗਦਾ ਵੀ ਜਿਵੇਂ ਤੂੰ ਮਖਿਆਲ ਚੋਣ ਚੱਲੀ ਹੁੰਦੀ ਆ ਸੰਸਕਾਰ ਅੰਕਲ ਜੀ ਡੈਡੀ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਤੀਆਂ ਪਿਓ ਦੇ ਪੱਗ ਦੀ
ਅੱਖਾਂ ਕੋਲ ਮੋੜੀ ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਵੱਡੀ ਗੱਲ ਨਹੀਂ, ਇਹ ਨਾ ਹੋਵੇ ਅੱਟ ਪਾ ਸਿੱਧਾ ਖੰਭੇ ਚ ਮਾਰੇ। ਦੇਖ ਪੁੱਤ, ਪੱਗ ਦਾ ਕੱਪੜਾ ਦਾ ਬਜ਼ਾਰੋਂ ਹੋਰ ਮਿਲ ਜੂ, ਪਰ 65,000 ਦੀ ਐਕਟਿਵਾ ਹੋਰ ਨਹੀਂ ਖਰੀਦੀ ਜਾਣੀ। ਮਿੰਟਾ ਮਿੰਟ ਚੇਤਾ ਆ ਗਿਆ ਹੱਥ, ਅੱਜ ਦੁਪਹਿਰ ਦੀ ਰੋਟੀ ਮੇਰੀ ਉਹ ਭੋਗਦੇ ਆ। ਰਮਤਾ ਲਾਲ ਦਾ ਪ੍ਰਧਾਨ ਮਰ ਗਿਆ ਸੀ, ਸੁਣਿਆ ਸ਼ਹਿਰ ਦੇ ਨਾਮੀ ਪੱਤਰਕਾਰਾਂ ਨੂੰ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਸੱਦਾ ਦਿੱਤਾ। ਇੰਨਾ ਕੁ ਤਾਂ ਮੂੰਹ ਮਲਾ ਜਿਹਾ ਬਣਦਾ ਵੀ ਹੈ ਨਾ, ਤੇ ਮੈਂ ਚੱਲਦਾ ਜੀ। ਇਹ ਨਾ ਹੋਵੇ ਮੇਰੇ ਜਾਣ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਮੈਂ ਤਾਂ ਸਾਰੇ ਕਿਤੇ ਖੀਰ ਨਾ ਮਕਾ ਲੂੰ। ਚੰਗਾ ਜੀ, ਰਾਹ 'ਚ ਕੰਮ ਹੋਣਗੇ ਜੀ। ਚੰਗਾ ਡੈਡੀ ਜੀ, ਮੈਂ ਵੀ ਚੱਲਦੀ ਹਾਂ। ਚੰਗਾ ਪੁੱਤਰ। ਡੈਡੀ ਜੀ, ਮੈਂ ਤਾਂ ਭੁੱਲ ਹੀ ਗਈ, ਅੱਜ ਰਾਤ ਨੂੰ ਨਾ ਮੇਰੀਆਂ ਐਕਸਟਰਾ ਕਲਾਸਿਸ ਨੇ, ਤੇ ਮੈਂ ਥੋੜ੍ਹੀ ਲੇਟ ਆਵਾਂਗੀ। ਅੱਛਾ ਪੁੱਤਰ, ਆਪਣਾ ਖਿਆਲ ਰੱਖੀ। ਓਕੇ ਡੈਡੀ ਜੀ। ਮੇਰੀ ਧੀ ਨੂੰ ਜ਼ਮਾਨੇ ਦੀ ਜ਼ਰਾ ਵੀ ਹਵਾ ਨਹੀਂ ਲੱਗੀ। ਮੈਂ ਤਾਂ ਅੱਜ ਉਹਦੇ ਭੋਗ ਤੇ ਚੱਲਿਆ ਸੀ, ਉੱਥੇ ਬਾਅਦ ਵਿੱਚ ਉੱਗੇ ਪੱਤਰਕਾਰਾਂ ਨੇ ਲੰਚ ਵੀ ਕਰਨਾ। ਫਿਰ ਉੱਥੇ ਤੇਰਾ ਕੀ ਕੰਮ? ਜੇ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਗੁਆਂਢ 'ਚ ਰਹਿੰਦਾ ਨਾ, ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਕਿ ਤੁਸੀਂ ਇੱਕ ਸੀਨੀਅਰ ਪੱਤਰਕਾਰ ਦੀ ਕਦਰ ਨਾ ਕਰੋ। ਉਹ ਨਿੱਤ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿੰਨੀਆਂ ਖਬਰਾਂ ਲਿਆ ਕੇ ਦਿੰਦਾ। ਉਹ ਜੇ ਖਬਰਾਂ ਲਿਆ ਦਿੰਦਾ, ਬਾਅਦ ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਸ਼ਾਮ ਨੂੰ ਤੇਰਾ ਮੱਥਾ ਵੀ ਤਾਂ ਡੰਬਦਾ। ਠੀਕ ਆ, ਫਿਰ ਮੈਂ ਸ਼ਾਮ ਨੂੰ ਘਰੇ ਆ ਰਿਹਾ। ਮੈਂ ਸ਼ਾਮ ਨੂੰ ਘਰ ਨਹੀਂ, ਮੈਂ ਮੇਜਰ ਸਾਹਿਬ ਦੀ ਕੋਈ ਖਾਸ ਗੱਲ ਦੱਸਣ ਆ ਰਿਹਾ। ਮੇਰੇ ਖਿਆਲ ਮੈਂ ਘਰੇ ਹਾਂ। ਓਏ ਕੁੱਕਰ ਦੀ ਔਲਾਦ, ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਸੀਟੀ ਮਾਰੀ ਹੈ? ਨਹੀਂ ਜੀ, ਤੁਹਾਨੂੰ ਦੇਖ ਕੇ ਨਿਕਲ ਗਈ। ਓਏ ਸ਼ੁਕਰ ਕਰ, ਤੂੰ ਹਜੇ ਤੱਕ ਮੈਨੂੰ ਹੀ ਵੇਖਿਆ।
ਜੇ ਕਦੇ ਮੇਰੇ ਡੈਡੀ ਜੀ ਨੂੰ ਵੇਖ ਲੈਂਦਾ ਨਾ ਫੇਰਾ ਦਾ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਕੀ ਨਿਕਲਣਾ ਸੀ ਸੱਚ ਕਹਿ ਰਹੀ ਹੈ ਉਹ ਬੱਲੇ ਬੱਲੇ ਭਾਈ ਇੰਨੀਆਂ ਪਰਤਾਂ ਤਾਂ ਪਿਆਜ ਦੀਆਂ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀਆਂ ਜਿੰਨੀਆਂ ਸੰਸਕਾਰੀ ਕੁੜੀ ਦੀਆਂ ਘਰੇ ਪਿਓ ਮੋਰੇ ਦੂਰਦਰਸ਼ਨ ਚੱਲਦਾ ਬਾਹਰ ਲੋਕਾਂ ਮੋਰੇ ਫੈਸ਼ਨ ਟੀਵੀ ਚੱਲਦਾ ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ ਆ ਦੇਖੋ ਕੁੜੀ ਦੇ ਲੱਛਣ ਓਏ ਜੁਗਨੂ ਆ ਜਿਹੜੇ ਜਾਣਾ ਨਹੀਂ ਕਰਾਂ ਉਹ ਤਾਂ ਲੈਣਾ ਕੀ ਨਾ ਉਹ ਮੇਜਰ ਸਾਹਿਬ ਦੀ ਕੁੜੀ ਆ ਮਾਂ ਭਰਤੀ ਪਿਤਾ ਪਰ ਘੋੜਾ ਬਹੁਤਾ ਨਹੀਂ ਤੇ ਥੋੜਾ ਥੋੜਾ ਸ਼ੁਕਰ ਆ ਰੱਬਾ ਮੇਰੀ ਔਲਾਦ ਮੇਜਰ ਦੀ ਔਲਾਦ ਵਰਗੀ ਨਹੀਂ ਰੱਬ ਨੇ ਚਾਹੇ ਸਰਫੇ ਦਾ ਮੈਨੂੰ ਇੱਕੋ ਪੁੱਤਰ ਦਿੱਤਾ ਪਰ ਉਹਦੇ ਉੱਚ ਵਿਚਾਰ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰ ਸੰਸਕਾਰੀ ਆਗਿਆਕਾਰੀ ਕੋਰਾ ਕਿਸੇ ਨਾਲ ਖੁੱਲਦਾ ਡੁੱਲਦਾ ਨਹੀਂ ਕੁੜੀਆਂ ਨਾਲੋਂ ਵੀ ਵੱਧ ਸ਼ਰਮਾ ਬਾਲ ਬ੍ਰਹਮਚਾਰੀ ਚਸ਼ਮਾ ਡੇ ਹੋਰਦਾ ਪਿੰਕ ਸੂਟ ਤੇ ਦੁਪੱਟਾ ਏ ਪੇ ਹੋਰਦਾ ਨੀ ਸੇਖਾ ਪੈਂਦਾ ਗੋਰੇ ਰੰਗ ਚੋਂ ਆਉਂਦੀ ਐ ਸ਼ਨਹਿਲ ਜਿੰਨੀ ਵਾਸ਼ਨਾ ਬਿਲੋ ਨੀ ਤੇਰੇ ਅੰਗ ਅੰਗ ਚੋਂ ਆਉਂਦੀ ਐ ਸ਼ਨਹਿਲ ਜਿੰਨੀ ਵਾਸ਼ਨਾ ਬਿਲੋ ਨੀ ਤੇਰੇ ਅੰਗ ਅੰਗ ਚੋਂ ਦਿਲ ਤੈਨੂੰ ਹੋ ਹੀ ਜਾਂਦਾ ਹੈਂਗ ਨੀ ਆਪੇ ਤੇਰੇ ਪਿੱਛੇ ਘੁੰਮੇ ਮੇਰੀ ਮਸਟੈਂਗ ਨੀ ਹੋ ਦੇਖ ਦੇਖ ਦਿਲ ਤੈਨੂੰ ਹੋ ਹੀ ਜਾਂਦਾ ਹੈਂਗ ਨੀ ਆਪੇ ਤੇਰੇ ਪਿੱਛੇ ਘੁੰਮੇ ਮੇਰੀ ਮਸਟੈਂਗ ਨੀ ਹੋਈ ਅਸਲਾਮਾ ਤੇਰੇ ਸੰਗ ਤੋਂ ਆਉਂਦੀ ਐ ਸ਼ਨਹਿਲ ਜਿੰਨੀ ਵਾਸ਼ਨਾ ਬਿਲੋ ਨੀ ਤੇਰੇ ਅੰਗ ਅੰਗ ਚੋਂ ਆਉਂਦੀ ਐ ਸ਼ਨਹਿਲ ਜਿੰਨੀ ਵਾਸ਼ਨਾ ਬਿਲੋ ਨੀ ਤੇਰੇ ਅੰਗ ਅੰਗ ਚੋਂ ਹੋਏ ਆਉਂਦੀ ਐ ਸ਼ਨਹਿਲ ਜਿੰਨੀ ਵਾਸ਼ਨਾ ਬਿਲੋ ਨੀ ਤੇਰੇ ਅੰਗ ਅੰਗ ਚੋਂ ਤੇਰੇ ਬਾਰੇ ਉਹਨੇ ਥਿੰਕ ਕੀਤਾ ਹੋਣਾ ਏ ਪੱਕਾ ਉਦੋਂ ਰੱਬ ਵੀ ਵਕੇਸ਼ਨ ਤੇ ਹੋਣਾ ਏ ਹੋ ਜਦੋਂ ਤੇਰੇ ਬਾਰੇ ਉਹਨੇ ਥਿੰਕ ਕੀਤਾ ਹੋਣਾ ਏ ਪੱਕਾ ਉਦੋਂ ਰੱਬ ਵੀ ਵਕੇਸ਼ਨ ਤੇ ਹੋਣਾ ਏ ਉਹ ਪਿੰਡ ਤੇਰਾ ਨੇੜੇ ਚੰਗ ਤੋਂ ਆਉਂਦੀ ਐ ਸ਼ਨਹਿਲ ਜਿੰਨੀ ਵਾਸ਼ਨਾ ਆਉਂਦੀ ਐ ਸ਼ਨਹਿਲ ਜਿੰਨੀ ਵਾਸ਼ਨਾ ਆਉਂਦੀ ਐ ਸ਼ਨਹਿਲ ਜਿੰਨੀ ਵਾਸ਼ਨਾ ਮਿਲੋ ਨੀ ਤੇਰੇ ਅੰਗ ਅੰਗ ਚੋਂ ਸਾਢੇ ਚਾਰ ਡੈਡੀ ਜੀ ਦਾ ਉੱਠਣ ਦਾ ਟਾਈਮ ਹੋ ਗਿਆ ਸਿਮਰਨ ਚੱਲ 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 ਅਰਜਨ ਗੁੱਡ ਨਾਈਟ ਗੁੱਡ ਨਾਈਟ ਦੀ ਲੱਗਦੀ ਏ ਅੰਦਰ ਕਿਵੇਂ ਜਾਵੇਂਗੀ ਸਮਾਰਟ ਬੰਦੇ ਕੋਲ ਨਾ ਸਮਾਰਟ ਕੀ ਹੁੰਦੀ ਏ ਦੇਖੋ ਖਾਂਦਨੀ ਔਲਾਦ ਤੇ ਪਿਓ ਨੂੰ ਚੜਦੇ ਨਹੀਂ ਤੇ ਪੁੱਤਰ ਦੀ ਉਤਰਦੀ ਨਹੀਂ ਹੈ ਉਹ ਤੇਰੀ ਮੇਰੀ ਤਾਂ ਲਿਫਟ ਕਿਸੇ ਨੇ ਉੱਪਰ ਖਿੱਚ ਲਈ ਇਹ ਸਾਲੇ ਰਾਮੂ ਦਾ ਕੰਮ ਹੋਣਾ ਹੈ ਆਉਣ ਦੇ ਸਵੇਰੇ ਇਹਦੀ ਤਾਂ ਛਤਰਾਲ ਕਰਦਾ ਮੈਂ Thank you.
इस तरह सेकेंड वर्ल्ड वॉर की शुरुआत हुई। बेटे डैडी जी तेरा नाम है अर्जुन की रखता, तू तो उठता ही लड़ाई दी गल्लां कर लग पिया। एक फौजी का पुत होर कर भी की सकता, हिस्ट्री पढ़ रहा सी डैडी जी। हिस्ट्री नालों ज्यादा खुशी मैनू इस गल दी है जिहड़ा पढ़ाई दे नाल नाल तू एक्सरसाइज भी कर रहा। डैडी जी तुसी आप ही तो कहंदे हो हेल्दी बॉडी च हेल्दी माइंड रहिंदा है। बाय द वे हिस्ट्री च की पढ़ रहा सी? सेकेंड वर्ल्ड वॉर बारे पढ़ रहा सी डैडी जी। हुण आ दसो हल्दी घाटी की लड़ाई क्यों हुई सी? हल्दी घाटी की लड़ाई मेरे हिसाब नाल बेटे ये घाटी पिछे हुई होनी है, होर 100-200 ग्राम हल्दी पिछे कौन लड़दा? डैडी जी तुसी बड़े मजाकी हो। अटेंशन, कर्नल शमशेर सिंह सवेरे सवेरे किसी की उच्ची आवाज पसंद नहीं करता। कर्नल साहब, कर्नल साहब, ओ कर्नल साहब, उच्ची आवाज। फॉलो मी। पै गई पसूड़ी। ओ जुगनू तू अंकल जी तुसी शाम नू आया करो, डैडी जी नू सोरे सोरे उच्ची आवाज पसंद री। ओके बाय। की गल तड़के तड़के लीड़ियां तो बाहर होया फिरदा, देखी कि ते पिंजर नू ठंड ना लवा ली। अंकल जी तुहाडे कपड़े किथे ने? ओ बल्लो तेरे बहुत स्याणे आ, नाले चाची नाले चुंडियां, मैं एडा भी शिदाई नहीं। ਮੈਨੂੰ ਮਾੜੀ ਮਾੜੀ ਸੁਰਤਾ ਪੁੱਤ, ਕੱਪੜੇ ਮੇਰੇ ਤੂੰ ਨਾਏ ਆ। ਇਹ ਕਿਉਂ ਲਾਊਗਾ ਤੇਰੇ ਕੱਪੜੇ, ਇਹਦੇ ਕੋਲ ਘੱਟ ਆ। ਹਾਂਜੀ ਮੇਰੇ ਤੇ ਆਪਦੇ ਕੱਪੜਿਆਂ ਦੀ ਵਾਰੀ 6-6 ਮਹੀਨੇ ਬਾਅਦ ਆਉਂਦੀ ਆ। ਸਮਝ ਗਿਆ ਅੰਕਲ ਜੀ, ਜਦ ਮੈਂ ਸਵੇਰੇ ਐਕਸਰਸਾਈਜ਼ ਕਰਨ ਲਈ ਉੱਠਿਆ ਮੈਂ ਖਿੜਕੀ ਚੋਂ ਦੇਖਿਆ ਮੱਝ ਦੇ ਮੂੰਹ ਚ ਕੱਪੜਾ ਸੀ। ਅੱਛਾ ਜੀ ਚੱਲ ਮੰਨਿਆ ਮੱਝ ਕੱਪੜੇ ਖਾ ਗਈ, ਉਹ ਲਾਏ ਵੀ ਹੋਣੇ ਸੀ। ਮੈਨੂੰ ਸਾਰਾ ਪਤਾ ਪੁੱਤ, ਇਹ ਕੀਤਾ ਕਿਰਾਇਆ ਤੇਰਾ ਹੀ ਆ। ਹੁਣ ਤੱਕ ਤਾਂ ਤੇਰੇ ਕੱਪੜੇ ਹੀ ਲਹੇ ਸੀ, ਲੱਗਦਾ ਅੱਜ ਤੂੰ ਮੇਰੇ ਕੋਲੋਂ ਆਪਣੀ ਖੱਲ ਵੀ ਲਹਾ ਕੇ ਜਾਏਗਾ। ਅਰਜੁਨ ਇਹਨੇ ਆਏ ਨਹੀਂ ਸੂਤ, ਹੁਣ ਮੇਰੀ ਬੰਦੂਕ ਫੜਾ, ਹੁਣੇ ਲਓ। ਕਿੰਨੀ ਵਾਰੀ ਸਮਝਾਇਆ ਕਿ ਨਹੀਂ ਨਾ ਡੱਫਿਆ ਕਰ, ਰਾਤ ਦੀ ਪੀਤੀ ਦੇਖ ਲਾ ਹਜੇ ਤੱਕ ਨਹੀਂ ਲੱਥੀ, ਪਾਗਲ ਕਿਸੇ ਥਾਂ ਦਾ। ਯੈਸ ਲੈਲਾ ਜੀ, ਮਜਨੂੰ ਨੂੰ ਤਾਂ ਆਪ ਹੈ ਲੈਲਾ ਨਾਲ ਮਿਲਣ ਦੀ ਕਾਲੀ, ਲੈ ਵਸਾ ਗਿਆ ਹੁਣੇ ਦਾੜੀ ਕਰਕੇ ਕਾਲੀ। ਵੇਖੋ ਜੀ ਅੱਜ ਲੈਲਾ ਹੋ ਜਾਏ ਇੰਪ੍ਰੈਸ, ਰੰਗ ਠੀਕ ਨਹੀਂ, ਚੇਂਜ ਕਰ ਹੀ ਲਵਾਂ ਪੱਗ ਤੇ ਡਰੈਸ। ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ, ਨਮਸਤੇ, ਗੁੱਡ ਈਵਨਿੰਗ ਲੇਡੀਜ਼ ਐਂਡ ਜੈਂਟਲਮੈਨ, ਹੁਣ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਪੇਸ਼ ਹੈ ਅੱਜ ਦੀ ਸ਼ਾਮ ਦਾ ਹੰਗਾਮਾ, ਲੈਲਾ ਮਜਨੂੰ ਦਾ ਡਰਾਮਾ। ਲੈਲਾ ਦੇ ਕਿਰਦਾਰ ਵਿੱਚ ਸੋਨੀ ਮੁਟਿਆਰ, ਜੋ ਬਣੇਗੀ ਇਸ ਨਾਟਕ ਦਾ ਮਾਹੌਲ, ਤੇ ਉਸਦਾ ਨਾਮ ਹੈ ਬੇਬੀ ਡੋਲ। ਸਭ ਤੋਂ ਸੋਨੀ ਕੌਣ? ਸਾਡੇ ਬੇਬੀ ਡੋਲ, ਲੈਟਸ ਗੈਟ ਦ ਪਾਰਟੀ ਓਨ ਵਿਦ ਆਰ ਬੇਬੀ ਡੋਲ। ਸਭ ਤੋਂ ਸੋਨੀ ਕੌਣ? ਸਾਡੇ ਬੇਬੀ ਡੋਲ, ਲੈਟਸ ਗੈਟ ਦ ਪਾਰਟੀ ਓਨ ਵਿਦ ਆਰ ਬੇਬੀ ਡੋਲ। ਓਹੋ, ਮੈਂ ਕਿਹਾ ਅੱਜ ਤਾਂ ਸਟੇਜ ਤੇ ਅੱਗ ਲਾ ਦੋਗੇ ਬਲਵਿੰਦਰ ਢਿੱਲੋਂ ਜੀ। ਓਏ ਬਿੱਲਿਆ, ਤੇਰਾ ਦਿਮਾਗ ਤਾਂ ਨਹੀਂ ਹਿੱਲਿਆ? ਇੱਕ ਵਾਰ ਕਹੀ ਗੱਲ ਤੈਨੂੰ ਸਮਝ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ? ਕੀ ਹੋ ਗਿਆ ਜੀ? ਤੇਰੇ ਘਰ ਕੋਈ ਟਾਲੀ ਹੈ? ਹੈ ਜੀ। ਰੱਸੀ ਹੈ? ਹੈ। ਤਾਂ ਫਿਰ ਫਾਹਾ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਲੈ ਲੈਂਦਾ? ਪਰ ਕੀ ਗੱਲ ਹੋ ਗਈ ਜੀ? ਮੈਂ ਕਿੰਨੀ ਵਾਰ ਕਿਹਾ ਮੇਰਾ ਨਾਮ ਬੇਬੀ ਡੋਲ ਹੈ, ਅਗਲੀ ਵਾਰ ਬਲਵਿੰਦਰ ਢਿੱਲੋਂ ਗਿਆ ਨਾ ਤਾਂ ਇਸੇ ਹਥੌੜੇ ਨਾਲ ਤੇਰਾ ਖੋਪੜ ਖੋਲ ਦਿਆਂਗੀ। ਪਰ ਹਟ, ਮਜਨੂੰ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮੇਰੀ ਐਂਟਰੀ ਆ। ਆਲ ਦਾ ਬੈਸਟ ਜੀ। ਲੈਲਾ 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 ਲੈਲਾ, ਤੂੰ ਆ ਗਈ ਲੈਲਾ। ਲੈਲਾ ਤੂੰ ਮੇਰੇ ਨਾਲ ਵਿਆਹ ਕਰਵਾ ਲੈ, ਮੇਰੇ ਵਰਗਾ ਮੁੰਡਾ ਤੈਨੂੰ ਪੂਰੇ ਅਰਬ ਚ ਨਹੀਂ ਲੱਭਣਾ। ਲੈਲਾ ਕੀ ਊਠ ਕਰੀ ਫਿਰਦੀ ਆ, ਕੋਈ ਚੱਜ ਦੀ ਗੱਡੀ ਲੈ ਲੈ। ਕੌਣ ਕਹੇ ਮਨਸੂਰ ਮੀਆਂ ਕਿ ਲੈਲਾ ਰੰਗ ਦੀ ਕਾਲੀ, ਹੱਥ ਲਾਇਆ ਜਿਹੜੀ ਮੈਲੀ ਹੋਵੇ ਦੁੱਧ ਮੱਖਣਾ ਨਾਲ ਪਾਲੀ। ਹਾਏ ਮੈਂ ਮਰ ਗਈ। ਨਰਮੇ ਵਰਗੀ ਨਰਮ ਸੁਭਾਅ ਦੀ, ਪਿੱਛੇ ਚਿੱਟੀ ਮੱਖੀ ਲਾ ਲਈ, ਮਜਨੂੰ ਮੈਸੀ ਟਰੈਕਟਰ ਵਰਗਾ ਕਿਵੇਂ ਖਿੱਚ ਲੂ ਭਰੀ ਟਰਾਲੀ। ਇੰਜ ਨਾ ਕਹੋ, ਤੁਹਾਡਾ ਇਹਦਾ ਕੀ ਮੇਲ? ਇਹ ਸਾਲਾ ਬੰਦਾ ਤੁਸੀਂ ਫੀਮੇਲ, ਤੁਸੀਂ ਚਾਹੁੰਦੇ ਕੀ ਹੋ? ਲੈਲਾ
कदे साडे नाल भी फीलिंग ले ला। ले तो लवा पर लोग की कहेंगे। वैसे भी लैला तो मजनू नाल ही सौंदी है। कदी सुने है? लैला करनल लैला मैं तेरे सारे नाटक देखे हैं। किसे दी भी डिटेल ले ले। ओए हट ओए तू लाइट ट्यूब दी ए हनेरा कुप तू कणक मक्सीकण दी ओ मैं चूड़ी दा कुप। बहुत बहुत शुक्रिया इस सुसरी जी नू अपने कुप च शरण देन ले। पर लैला तो मजनू नाल ही सौंदी है। कदे सुनिए लैला मेजर नहीं तो मजनू मेरे काम चड़िका ना पा। मेरी होने वाले घर वाले को कनेडा दी पीआर है। एक बार पक्की हो गई फिर तैनू भी ले जावांगी। बल्ले नहीं चलाको मैं थे टिब्बिया च धक्के खावा ते तू कैलगरी मौजा करे। मैं तो पहले ही शक सी के दाल च कुछ काला है। पूतनी दिया तेरे जूते फड़ के घुमा के पुंजे मारना है किवें भौंकी जांदा कुत्ता। कोई ना मेरे को भी मनाली वाली फोटो पईया ने जे वायरल करती ना फिर देखी। इंज ना कह मजनू मेरा शरीर उथे जा रहा है पर मेरी रूह तो तेरे को है। रूह तो मैं चार पाना सिद्धि होके चल पे नहीं तो मैं तेरे सारे मैसेजेस फेसबुक इंस्टाग्राम ते ट्विटर ते पा देने हैं। चल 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 मेरे नाल। बचाओ बचाओ दुनिया च कोई नहीं जो इस कम से नाजुक सीना नु बचा सके। बचाओ कोई लैला नु मजनू तो बचाओ कोई ताओ तेरी बचाओ लैला नु बचाओ। ओए क्या कीता तुसी आप ही तक कहा सी बचाओ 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 मैं बचाता। मैं तो नाटक का डायलॉग बोल रही सी तू हमेशा ही ऐसा करता है। कोई मेरी भी तो सुन लो मैं तो तुम्हें पहले ही कहा सी कि नाटक वाटक मेरे तो नहीं होना। आंटी जी आंटी हो तेरी माँ आंटी हो तेरी बहन आंटी हो तेरा पूरा खानदान। आए हाय एक जुत्ती तो ठीक है अ दूजी दी थोड़ी हील हिलती है। कोई नहीं जी 2 किलो मारूंगा ठीक हो जूगी। ले फाड़ फिर मेरे नेड़े तेड़े में दिख गया ना दबाओ तेरे टकरे कर देंगा। ओ भाई एप्पल किथे है ओ तेरे आगे हाय ओ तुहानू दोहानू दा पता ही होना है। की पाजी एन एप्पल अ डे कीप्स डॉक्टर अवे। पर पाजी एक कहावत ता ओदे लिए है ना जिनू एप्पल खान नू मिले। ए ता है पर कोई ना कोशिश करके देख लो की पता खान नू मिल जे। सावधानी हटी दुर्घटना कटी ऐता छोटी जी सी। मैडम जी तुसी ना जरा ध्यान दे नाल चलिया करो दुर्घटना कल नू वड्डी भी हो सकती है। ओ ना जी ना मैं तुहाडी हेल्प कर देना। कोई लोड़ नहीं ओ लै लो मैडम जी हेल्प किते ना होवे कि राज नू गुस्सा आ जे ते किताबा दी थां ते किते थोनू ना चाके ले जे ते फेर तुसी हेल्प हेल्प चिकना ते किसे ने थोड़ी हेल्प भी नहीं करनी। सावधानी हटी दुर्घटना घटी ते किसे नाल भी घट सकती है। तू भी ध्यान नाल चलिया कर मुंडिया नू ता कोई चकदा भी नहीं। सावधानी हटी दुर्घटना घटी देख के चलिया करो दुर्घटना वड्डी भी हो सकती है। नवे कबूतर ने नवे नवे खंब मारना सीखे ने मार लेने दे जिन्ने खंब मारनगे उन्ना ही स्वाद आएगा कुत्तरन च। हाँ
ओए अर्जुन किदां दा लग्या इह आ तू स्कूल बेंच तो ला के ले आई आ हां एक गल कहां जेड़ी गल तैनू पता ओ मैनू भी पता ए होर किसे नू दसण दी की लोड है नाले कुछ गल्लां ना कहनियां नहीं पैंदियां महसूस कीतियां जांदियां ने बैठो जी किथे वैसे तो दिल विच भी बहुत जगह है बैठोगे यू नो मैं फ्राइड फूड ते दिल फेक डूड्स तो दूर ही रहनी है हाय ओए अर्जुन होता गई जानते जानते मैनू डूड तक आ गई गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग मैं तुम्हारी इंग्लिश की टीचर हूँ ते आज आप पढ़ांगे रोमियो एंड जूलियट बारे। One question, ma'am. Yes. जूलियट बहुत सोनी सी। Yes. तुम्हारे तो भी ज़्यादा सोनी। Naughty. अपनी पढ़ाई वाले ध्यान दे ओ। पढ़ाई? हो गया मैं सदाई। ओए अर्जुन, अर्जुन, ये तेरा बास्केटबॉल का मैच नहीं, खुड़ी दा दिल है, इंज नहीं जीतिया जांदा। अच्छा? जेनू अपनी जीप दी खब्बी सीट ते ना बठाता ता मेरा नाम भी अर्जुन सिंह किल नहीं लगी शर्त वैसे भी केड़ी शर्त जित्ती है तू मेथों थानू मेरी पिक्चर बढ़िया लगी थैंक यू हेलो जी दास नू अर्जुन कहंदे आ ता फिर कई जान मैं ते किसे नू नहीं रोक सकदी बड़ा मिठा बोलदे हो जी इस हिसाब दे नाल ਤੁਹਾਡਾ ਨਾਂ ਤਾਂ ਸਵੀਟੀ ਬੰਦਾ ਹੈ ਤੈਨੂੰ ਕਿਵੇਂ ਪਤਾ ਇੱਕ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਮੁੰਡੇ ਹਿਸਾਬ ਹੀ ਬਹੁਤ ਲਾਉਂਦੇ ਹੋ ਵੇਲੇ ਜੱਟ ਨੇ ਦਿੱਤੀ ਪਿਆਰ ਨਿਸ਼ਾਨੀ ਆ ਗੱਲ ਦੀ ਗਾਨੀ ਤੇ ਤੂੰ ਕੀ ਦੇਵੇਂਗੀ ਸਾਡਾ ਰੋਕ ਨਾ ਮੁੰਡਿਆ ਰਾਵੇ ਤੈਨੂੰ ਕੋਰੀ ਸਾਡੀ ਨਾਵੇ ਸਾਡਾ ਰੋਕ ਨਾ ਮੁੰਡਿਆ ਰਾਵੇ ਤੈਨੂੰ ਕੋਰੀ ਸਾਡੀ ਨਾਵੇ ਤੂੰ ਕਹਿਣਾ ਚੋਰੀ ਚੋਰੀ ਸਾਨੂੰ ਮਿਲਵੇ ਕਹਿਣਾ ਚੋਰੀ ਚੋਰੀ ਸਾਨੂੰ ਮਿਲਵੇ ਸਾਨੂੰ ਪੁੱਗਦਾ ਨੀ ਸੌਦਾ ਹੋ ਗਾਨੀ ਵੱਟੇ ਦਿਲਵੇ ਸਾਨੂੰ ਪੁੱਗਦਾ ਨੀ ਸੌਦਾ ਰੰਗੀਏ ਦਸਵੀਂ ਕੀ ਤੂੰ ਜਾਦੂ ਕਰਦਾ ਦਿਲ ਦਾ ਕੋਹਰਾ ਸਫਾ ਤੂੰ ਤੇਰੇ ਨਾਨਾ ਪਰਦਾ ਦਿਲ ਦਾ ਕੋਹਰਾ ਸਫਾ ਤੂੰ ਤੇਰੇ ਨਾਨਾ ਪਰਦਾ ਦੱਸ ਕੀ ਚਾਹੀਦਾ ਤੈਨੂੰ ਸਾਡਾ ਰੋਬ ਬਥੇਰਾ ਗਮੀ ਦਾ ਨਿਸ਼ਾਨੀ ਬਲੀਏ ਨੀਆਂ ਜੱਟ ਹੈ ਤੇਰਾ ਗਮੀ ਦਾ ਨਿਸ਼ਾਨੀ ਬਲੀਏ ਨੀਆਂ ਜੱਟ ਹੈ ਤੇਰਾ ਤੇਰਾ ਹੱਕ ਬਥੇਰਾ ਗਮੀ ਤਾਂ ਨਿਸ਼ਾਨੀ ਬਲੀਏ ਨੀਆਂ ਜੱਟ ਹੈ ਤੇਰਾ ਹਾਂ ਗਾਨੀ ਵੱਟੇ ਦਿਲ ਵੇ
ਸ਼ਾਨੀ ਬਲੀਏ ਨੀਆਂ ਜੱਟ ਤੇਰਾ जे खेडना ना आंदा होवे तां नहीं खेडना चाहिदा कच्ची खेड ते कच्चे खिडारियो ओए जे तू पक्का खिडारी है ते तू आ जा थैंक्स वैसे भी खेड बराबर वालियां दे नाल खेडन दा ही मजा आंदा ओए खेडना भी आंदा के बस बोलना ही आंदा तेनू ओ जा बच्चे जा जाके गुल्ली डंडा खेल सॉरी यार मैनू सच्ची खेडना नहीं आंदा सॉरी राज अर्जुन नु सच्ची खेडना नहीं आंदा अर्जुन नु खेडना नहीं आंदा यार दिया पौं बारा हाथ दिया लकीरा वेख के अर्जुन बाबा फ्लड तो लेके शादी तक तेज बेबी दे दादे तो लेके दारे दी चौथी दादी तक ਸਾਰਿਆਂ ਦਾ ਹਾਲ ਦੱਸ ਸਕਦਾ ਬੱਚਾ ਦਾਰਾ ਤੇਰੀਆਂ ਚਾਰ ਦਾਦੀਆਂ ਨੇ ਚਾਰ ਇਹਦੇ ਦਾਦਾ ਜੀ ਤਾਂ ਆਪ ਪੰਜਵੀਂ ਤੋਂ ਪੈਦਾ ਹੋਏ ਆ ਸੌਰੀ ਸਿਮਰਨ ਮੈਂ ਗਲਤੀ ਨਾਲ ਤੇਰੀ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਬੈਠ ਗਈ ਨੋ ਪ੍ਰੋਬਲਮ ਤੂੰ ਬੈਠ ਥੈਂਕਸ ਮੇਰਾ ਹੱਥ ਦੇਖ ਕੇ ਦੱਸ ਇਹਦੇ 'ਚ ਕੀ ਲਿਖਿਆ ਤੇਰੇ ਹੱਥ 'ਚ ਲਿਖਿਆ ਕਿ ਤੇਰੇ ਘੱਟੋ ਘੱਟ 5-6 ਬੁਆਏਫ੍ਰੈਂਡ ਹੋਣੇ ਚਾਹੀਦੇ ਆ ਇਹ ਮੇਰੇ ਹੱਥ 'ਚ ਲਿਖਿਆ ਨਹੀਂ ਇਹ ਤਾਂ ਮੈਂ ਜਨਰਲ ਗੱਲ ਕਰ ਰਿਹਾ ਤੇਰੇ ਵਰਗੀ ਸੋਹਣੀ ਕੁੜੀ ਦੇ ਇੰਨੇ ਤਾਂ ਹੁੰਦੇ ਹੀ ਆ ਵੈਰੀ ਫਨੀ ਦੱਸ ਨਾ ਮੇਰੇ ਹੱਥ 'ਚ ਕੀ ਲਿਖਿਆ ਤੇਰੇ ਹੱਥ 'ਚ ਲਿਖਿਆ ਕਿ ਤੇਰਾ ਹੱਥ ਫੜਨ ਵਾਲੇ ਨੂੰ ਹੁਣੇ 1,000 ਰੁਪਏ ਮਿਲਣਗੇ ਕਿੱਥੋਂ ਮੇਰੇ ਤੇ ਪਟੱਕ 'ਚ ਸ਼ਰਤ ਲੱਗੀ ਸੀ ਕਿ ਜੇ ਮੈਂ ਤੇਰਾ ਹੱਥ ਪੂਰੇ 3 ਮਿੰਟ ਤੱਕ ਫੜੀ ਰੱਖਿਆ ਤਾਂ ਉਹ ਮੈਨੂੰ 1,000 ਰੁਪਏ ਦਊਗਾ ਨਾਰਾਜ਼ ਕਿਉਂ ਹੋ ਰਹੀ ਹੈ 500 ਤੂੰ ਰੱਖ ਲਈ ਓਏ ਪਟਾਕਿਆ ਕੱਢੋ 1,000 ਰੁਪਏ ਕੱਟ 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 ਆ ਫੁੱਲ ਰਿਤੂ ਨੂੰ ਦੇਣਾ ਹਾਏ ਕੋਈ ਮੈਨੂੰ ਵੀ ਰੋਜ਼ ਦੇ ਦਿਓ ਰੋਜ਼ ਦੇ ਰੋਜ਼ ਰੋਜ਼ ਨਹੀਂ ਆਉਣਾ ਮੰਨਿਆ ਰੋਜ਼ ਦੇ ਰੋਜ਼ ਰੋਜ਼ ਨਹੀਂ ਆਉਣਾ
गुलाब तो मैं तेनू दे दिया पर जेड़ा पूरे साल कॉलेज ने मेरे से तवा लाना ओदा की चलो यार यही रह गया पटाका फुल तो तेरा बनता पर गुलाब का नहीं गोभी का मोटो खेता नहीं यार मैनू पता है तू मेरे नाल नाराज है उस दिन रैगिंग के चक्कर से कुछ ज्यादा ही हो गया मैं भी बाद चो बहुत फील किया आई एम रियली वेरी सॉरी फ्रेंड्स कल फ्रेशर्स नाइट है तो आएंगी ना चल मिलते हैं खड़े मैदान च रहने ठीक है फिर एक टीम अर्जुन दी एक टीम राज दी ते बाकी अपनी मर्जी कि कौन केदी टीम से जाना चाहता है मंजूर है मंजूर है मंजूर है यार सिमरन नहीं आई हजे तक ਸਾਡੇ ਸਾਰਿਆਂ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਬੋਲੀਆਂ ਤੇ ਟੱਪੇ ਉਹਨੂੰ ਹੀ ਆਉਂਦੇ ਆ ਮੈਂ ਤਾਂ ਕਹਿੰਨਾ ਵੇਟ ਕਰ ਲੈਨੇ ਆ ਕਰ ਲੋ ਵੇਟ ਕਰ ਲੋ ਹਰਨ ਨਾਲ ਤੇ ਚੰਗਾ ਹੀ ਹੈ ਨਾ ਤੂੰ ਚੇ ਕਿਥੋਂ ਦੇ ਆਪਾਂ ਸ਼ੁਰੂ ਕਰਦੇ ਆ ਉਹ ਆਂਦੀ ਹੋਣੀ ਹੈ ਅਰਜੁਨ ਸਿਮਰਨ ਆ ਗਈ ਹੁਣ ਤਾਂ ਜਿੱਤ ਪੱਕੀ सिमरन इश्क दी सकीनी हो सारा मैं जहान वेखिया कोई तेरे जही देखी नहीं कोई तेरे जही देखी नहीं ना गल होनी तेनु फील मुंडिया ना गल होनी तेनु फील मुंडिया जिदे पिछे तू लगे ਕਿਹੜੀ ਰੁੱਤੇ ਚੜਨ ਲੱਗੇ ਹੋ ਸਾਡੀ ਦੋਹਾਂ ਦੀ
ਬਾਸਕਟਬਾਲ ਦੇ ਮੈਦਾਨ ਚ ਹਾਂ ਕੱਲ 3 ਬਾਸਕਟਬਾਲਸ ਦਾ ਮੈਚ ਹੋਏਗਾ ਜਿੰਨੇ ਜ਼ਿਆਦਾ ਗੋਲ ਕਰ ਲੈ ਉਹ ਸਿਕੰਦਰ ਤੇ ਜਿੱਤਣ ਵਾਲੇ ਨੂੰ ਕੀ ਮਿਲੇਗਾ ਮੈਡਮ ਜੀ ਕੀ ਮਿਲੇਗਾ ਤੇ ਇਸ ਮੈਚ ਦਾ ਜੇਤੂ ਹੈ ਅਰਜੁਨ पता लग जाएगा कि थैलियां दा दुध किन्ने पीता ते मां दा किन्ने Yeah!
मुबारक, तेरी टीम जीत गई। अर्जुन लाओ दोस्तों, साडे यार राज ने शर्त दे मुकाबला दोनों जित लेने। जिवें कि थोनू पता ही है कि जितने वाले नु की मिलेगा, सिमरन दा चुम्मा। ते दिल थाम के बैठो हुण, क्योंकि हुण शुरू होने जा रहा है इनाम वंड समारोह। सिमरन जी थोड़ा अग्गे तां वधो। देख राज, ओ सब में नशे चुके हसी। ओ मैडम जी, तीन चार बोतलां होर ला लो फिर। वैसे भी जबान दिती है सब दे सामने। क्यों भाई, की कहंदे सारे? राज प्लीज मेनू माफ कर दे। मैं तैनू कहा ना मैं नशे च सी। नहीं राज प्लीज, राज प्लीज, राज प्लीज, राज छोड़ दे मैनू प्लीज, राज प्लीज छोड़ दे। की बदतमीजी हो? बदतमीजी ता तू कर रहा। मैं शर्त जित्तिया। शर्त किस दी लगी सी? लिप किस दी नहीं? तैनू बढ़िया मिर्चा लग दिया भी है क्या? तेरी पैन लग दिया? मेरी की लग दिया? मैं तैनू जरूर दस दिंदा, जे जानन लायक तेरी औकात हुंदी। ओ बड़ा उड़दा फिरदा साल्या, इस बास्केटबॉल ग्राउंड नू जे मैं शमशान घर ना बनाता ना, ते मैनू भी राज गिणे कहना। की बदतमीजी कर रहे हो? हैं? तुसी कॉलेज नो खाना बना रखे? की ना हो तेरा मुंडिया? अर्जुन सिंह गिल। जे तेरा ना अर्जुन है, ते ता मतलब ये नहीं कि कितने भी तीर चला देंगा। कल अपने फादर नो लेके आवी, नहीं ते कॉलेज तू रेस्ट्रिक्ट कर देंगा तेनू। फादर किन्ने साल हो गए? सर 5 साल हो गए। जे तेरे फादर जीउंदे भी हुंदे ते तेरी अजही हरकत देख के ना उन्होंने इदां ही सदमे नाल मर जाना सी। चल कोई गल नहीं, कल अपनी मदर नू लेके आवी। सर मदर हुने ना कभी तेरी मदर भी हनी, जे अपनी मदर नू लेके नहीं आया ना ते मेरे कोले आके अपना सर्टिफिकेट ले जामी। सर मम्मी जी आ जाएंगे। तू राज ओए, तू ता सीनियर है, तैनू ता एजियां हरकतां करदे शर्म होनी चाहिए। कल अपने फादर नू ले आवी, नहीं ता मैनू तो तू जानदा काका मैं हूं ना। गो, यू ऑल गो टू योर क्लासेस। चलो चलो सर। आई एम सॉरी।
अर्जुन की लोड़ सी कैंड दी की मम्मी है अकी रायता फलाता तुसी दोहाने उस वक्त जो सेल गया वो कहता हेलो एक तसी तेनू बचाया आ देख लो पढ़ाई का जमाना ही नहीं रहा पढ़ाई हाँ वो साले उन मम्मी कितों आऊ यार आ जाऊ मम्मी भी कितों तू देखता चल बस बेबी डॉग अनारकली तू ब्याह के बाद मेरे अब्बा हजूर जिल्ले लाही की सेवा तो करेंगी ना ओए खसमानु खाने हैं जिल्ले लाही नहीं हुंदा सिल्ले इलाही हुंदा जिल्ले लाही जिद्दा मैडम जी कह रहे ने ओदा बोल नहीं तो मैं तेरा नक भन दूंगा हेलो मैम थोड़े नाल एक जरूरी काम सी की काम है जल्दी चल मर जाने कौन है ये पता नहीं बोलो की है सानू कॉलेज चे एक दिन ली माँ दे कैरेक्टर दी लोड है मैं माँ वाला रोल नहीं करना मेरी कोई उम्र है माँ बनन दी मैनू मौका दो जी मैं थोनू माँ बना दूंगा तू बनाएगा बिल्लिया तेरे घर मिट्टी दा तेल है हाँ जी पीपा भरिया पे है माचिस भी होनी है हाँ जी माचिस भी हैगी फिर मरने अग ला के मर क्यों नहीं जाता देखो जी मैं मां वादा रोल नहीं कर दी हाँ कोई दीदी दूदी दा रोल कराना होवे ता दसो दीदी असि सिर च मारनी है सानू तो मां दी लोड़ है ए तू चुप कर मैं तोड़े कोल बहुत उम्मीद लेके आया सी मेनू लग गया तुसी कला प्रेमी हो कोई भी रोल कर सकदे हो पर इस विच तोड़ा कोई कसूर नहीं मैं हाँ ही बदकिस्मत जद बचपन च मैं छोटा जिहा हुंदा सी ता मेरी माँ मैनू छड़ के चली गई माँ दे प्यार दा नी कदे सेकिया ही नहीं क्योंकि प्यो वेखिया माँ नू कदे वेखिया ही नहीं चलो चलो चलिए हाँ चलो एक मिनट ठीक है मैं तेरे लिए माँ बनने नू तैयार है पर पूरे 1000 रुपए लगनगे 1000 मैडम जी साढ़े 700 ले लो ना तुसी माँ लेना आयो या बाजारो टिंडे लैन आयो जो मैं नहीं बंदी मामू ये तो पागल है जी तुसी पूरे 1000 रुपए ले लियो बस कल 10 बजे चंडीगढ़ यूनिवर्सिटी आ जियो ठीक है मैं पहुंच जाऊंगी तुसी 1200 रुपए तैयार रखियो हुणे तो तुसी 1000 क्यों एनी वड्डी स्टार बस चांदी चंगी लगदी है ऑटो जाना पड़ेगा मिल जानगे जी मिल जानगे तुसी बस कल प्रिंसिपल ऑफिस आ जियो ठीक है हुणे आराम नाल बैठ के मेरी रिहर्सल एंजॉय करो ओ तो गए मैं आई कम इन सर कौन सर मैं अर्जुन मेरे मम्मी जी आए ने तुहानु मिलन एना नु बिठा दे ते तू बाहर जा जी सर सॉरी मैडम जी मैंने थोने कॉलेज बुलाना पिया पर मेरे कोले ते सवाई कोई चारा भी नहीं सी अर्जुन बहुत बिगड़ता जा रहा है ते कल जो इसने हरकत की है ना ओदे करके मैनू कुछ दिन लिए कॉलेज तू सस्पेंड करना पड़ेगा ਕਿੰਨੇ ਸੁਪਨੇ ਦੇਖੇ ਸੀ ਮੈਂ ਆਪਣੇ ਪੁੱਤ ਵਾਸਤੇ ਸੋਚਦੀ ਸੀ ਉਹ ਪੜ੍ਹ ਲਿਖ ਜਾਏਗਾ ਤਾਂ ਆਪਣੀ ਇਸ ਵਿਧਵਾ ਮਾਂ ਦਾ ਬੋਝ ਚੱਕੇਗਾ ਪਰ ਨਹੀਂ ਮੇਰੇ ਸਾਰੇ ਸੁਪਨੇ ਟੁੱਟ ਗਏ ਚੂਰੋ ਚੂਰ ਹੋ ਗਏ ਤੁਸੀਂ ਨਾ ਬਿਲਕੁਲ ਚਿੰਤਾ ਨਾ ਕਰੋ ਮੈਂ ਤੁਹਾਡਾ ਕੋਈ ਸੁਪਨਾ ਨਹੀਂ ਟੁੱਟਣ ਦਿਆਂਗਾ ਮੈਂ ਹੂੰ ਨਾ सगे तो भी पर एक दिन चले गए अपनी इस 16 साल दी जवान कमसिन बोटी नु छड़ के पेट च बच्चा सी जमाना लुच्चा सी मैं सोचती सी जिन्ने दुख मैं कट्टे मेरा पुत्तो तो ज्यादा खुशिया मेरी चोली च भरेगा पर हुन तो ओदी पढ़ाई भी छुट रही है हाय ओ रब्बा ना ना ए दिन तखान तो पहला तू मेरे चक क्यों नहीं लिया बिलकुल टेंशन ना लो मैं हूं ना तुसी हो ना हां जी हां जी हां जी फिर ठीक है तुसी बैठो मैं चलती हां
ਤੁਸੀਂ ਤਾਂ ਸਮਝਦੇ ਹੀ ਹੋ ਸ਼ਾਮ ਦੇ ਵਕਤ ਇੱਕ ਖੋਟ ਵਿਧਵਾ ਦਾ ਘਰੋਂ ਬਾਹਰ ਰਹਿਣਾ ਕਿੰਨਾ ਔਖਾ ਹੁੰਦਾ ਜੀ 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 ਕੀ ਹੋਇਆ ਮੇਰੇ ਲੱਕ ਚ ਘੜੇ ਲਜਾਈ ਪੈ ਗਈ ਮਾੜਾ ਜਿਹਾ ਫੜ ਕੇ ਉਠਾਉਂਗੇ ਮੈਂ ਚੱਕਦਾ ਜੀ ਮੈਂ ਹੂੰ ਨਾ ਮੈਂ ਹੂੰ ਅਜੀ ਧਿਆਨ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਫੁੱਲ ਵਰਗੇ ਸੁਣੋ ਜੀ ਆਉਂਦੇ ਰਹੀਓ ਜੀ ਥੈਂਕ ਯੂ ਜੀ ਇੱਕ ਮਿੰਟ ਇਹ 100 ਰੁਪਿਆ ਘੱਟ ਹੈ 1200 ਦੀ ਗੱਲ ਹੋਈ ਸੀ ਪਰ ਰੋਣ ਦੀ ਗੱਲ ਤਾਂ ਨਹੀਂ ਹੋਈ ਸੀ ਨਾ ਉੱਥੇ ਕਿੱਦਾਂ ਰੋਣਾ ਪਿਆ ਮੈਨੂੰ 100 ਰੁਪਏ ਐਕਸਟਰਾ ਰੋਣ ਦੇ ਲੱਗਣਗੇ ਡੋਲ ਜੀ ਮੈਂ ਤਾਂ 1200 ਹੀ ਲੈ ਕੇ ਆਇਆ ਸੀ ਓਏ ਤੂੰ ਦਿੰਨਾ ਜਾਂ ਜਾਵਾ ਪ੍ਰਿੰਸੀਪਲ ਕੋਲ ਨਹੀਂ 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 ਡੋਲ ਜੀ ਮੈਂ ਦਿੰਨਾ ਕਿੱਥੇ ਗਏ ਥੈਂਕ ਯੂ ਓਏ ਦਰਵਾਜ਼ਾ ਖੋਲ ਕਿ ਐਡੀ ਵੱਡੀ ਸਟਾਰ ਖੋਲੂਗੀ ਆਓ ਜੀ ਲੈਕ ਬੇਬੀ ਡੋਲ ਚਲੋ ਯਾਰ ਅਰਜੁਨ ਆਇਆ ਨਹੀਂ ਹਾਲੇ ਤੱਕ ਅੰਨਿਆ ਫੋਨ ਕਰ ਲੈ ਨਾ ਆ ਗਈ ਓਏ ਕਿੱਦਾਂ ਛੱਡਿਆ ਬੇਬੀ ਡੋਲ ਨੂੰ ਛੱਡਾਇਆ ਹਾਂ ਬੜੀ ਮੁਸ਼ਕਲ ਨਾਲ ਛੁੱਟੀ ਆ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ 100 ਰੁਪਏ ਲਈ ਪ੍ਰਿੰਸੀਪਲ ਕੋਲ ਜਾਣ ਨੂੰ ਤਿਆਰ ਸੀ ਚਲ ਕੋਈ ਨਹੀਂ ਤੇਰੇ ਸਿਰ ਤੋਂ ਬੱਲਾ ਤਾਂ ਡੋਲ ਯਾਰ ਇਟਸ ਫॉर ਅ ਸੈਲੀਬ੍ਰੇਸ਼ਨ ਇਸ ਗੱਲ ਤੇ ਤਾਂ ਪਾਰਟੀ ਬੰਦੀ ਹੈ ਮੈਂ ਦੇਵਾਂ ਪਾਰਟੀ ਚੰਗਾ ਯਾਰ ਮੈਂ ਚੱਲਦਾ ਮੇਰਾ ਵੀ ਕੱਲ ਪ੍ਰੋਜੈਕਟ ਡਿਊ ਹੈ 18 ਸਾਲ ਚ ਪਹਿਲੀ ਵਾਰੀ ਕੋਈ ਗਲਤੀ ਕੀਤੀ ਹੈ ਮਾਫ ਨਹੀਂ ਕਰੇਗਾ ਤੂੰ ਇਹਨੂੰ ਗਲਤੀ ਕਹਿਣੀ ਹੈ ਇਸ ਤੋਂ ਵੱਡੀ ਬੇਵਕੂਫੀ ਹੋ ਹੀ ਨਹੀਂ ਸਕਦੀ ਤੂੰ ਬਹੁਤ ਬਦਲ ਗਈ ਆ ਸਿਮਰਨ ਤੇ ਇਸ ਸਿਮਰਨ ਨੂੰ ਮੈਂ ਜਾਣਦਾ ਵੀ ਨਹੀਂ ਬਦਲਣ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਵੀ ਤੂੰ ਹੀ ਹੈ ਅਰਜੁਨ ਅਸੀਂ ਬਚਪਨ ਤੋਂ ਇਕੱਠੇ ਆ ਪਰ ਹੁਣ ਸਵੇਰੇ ਛੁੱਟੀ ਦੇ ਨਾਲ ਸ਼ਾਮ ਛੁੱਟੀ ਦੇ ਨਾਲ ਛੁੱਟੀ ਇਹਦਾ ਬੋਲਦੀ ਛੁੱਟੀ ਉਹਦਾ ਬੋਲਦੀ ਛੁੱਟੀ ਇਹ ਹੈ ਛੁੱਟੀ ਉਹ ਹੈ ਇੰਨੇ ਸਾਲ ਚ ਇੰਨੀ ਤਾਰੀਫ ਕਦੀ ਮੇਰੀ ਕੀਤੀ ਹੈ ਤੂੰ ਨਵੇਂ ਦੋਸਤ ਬਣਾਏ ਅਰਜੁਨ ਮੈਨੂੰ ਕੋਈ ਦਿੱਕਤ ਨਹੀਂ ਪਰ ਨਵੇਂ ਦੋਸਤਾਂ ਦੇ ਕਰਕੇ ਜੇ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਭੁੱਲ ਜਾਏ ਤੇ ਹਾਂ ਹਾਂ ਮੈਨੂੰ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੈ ਇੱਕ ਮਿੰਟ ਸਿਮਰਨ ਸ਼ਟ ਅਪ ਤੂੰ ਤਾਂ ਨਾ ਚੁੱਪ ਹੀ ਕਰ ਨਵੀਂ ਆਈ ਸੀ ਤਾਂ ਨਵੇਂ ਦੋਸਤਾਂ ਦੀ ਤਰ੍ਹਾਂ ਰਹਿੰਦੀ ਪਰ ਨਹੀਂ ਲੱਗ ਪਈ ਮੇਰੇ ਅਰਜੁਨ ਦੇ ਡੋਰੇ ਪਾੜ ਬਹੁਤ ਹੋ ਗਿਆ ਸਿਮਰਨ ਇਹ ਕੋਈ ਗੱਲ ਕਰਨ ਦਾ ਤਰੀਕਾ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਤਾਂ ਹੁਣ ਤੈਨੂੰ ਮੇਰੀ ਗੱਲ ਕਰਨ ਦਾ ਤਰੀਕਾ ਵੀ ਚੰਗਾ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ ਚੁੱਪ ਹੋ ਜਾ ਸਿਮਰਨ ਮੈਂ ਚੁੱਪ ਨਹੀਂ ਰਵਾਂਗੀ ਤੂੰ ਚਾਹੁੰਦੀ ਕੀ ਆ ਮੈਨੂੰ ਤੈਨੂੰ ਚਾਹੁੰਦੀ ਆ ਮੈਂ ਪਿਆਰ ਕਰਦੀ ਆ ਮੈਂ ਤੇਰੇ ਨਾਲ ਅਰਜੁਨ ਸਿਮਰਨ ਤੂੰ ਗਲਤ ਸਮਝ ਰਹੀ ਹੈ ਵੀ ਆਰ ਜਸਟ ਗੁੱਡ ਫਰੈਂਡਸ ਐਂਡ ਨਥਿੰਗ ਐਲਸ ਅਰਜੁਨ ਨੇ ਤਾਂ ਮੈਨੂੰ ਕਦੇ ਉਸ ਨਜ਼ਰ ਨਾਲ ਦੇਖਿਆ ਹੀ ਨਹੀਂ ਰਹੀ ਗੱਲ ਮੇਰੀ ਮੈਂ ਇੱਕ ਅਮੀਰ ਘਰ 'ਚ ਪੈਦਾ ਹੋਈ ਇਕੱਲੀ ਕੁੜੀ ਸੀ ਤਾਂ ਹਮੇਸ਼ਾ ਸਿਕਿਉਰਿਟੀ ਵਿੱਚ ਪਰਵਰਿਸ਼ ਹੋਈ ਇਸ ਲਈ ਸ਼ਾਇਦ ਕਦੇ ਚੰਗੇ ਦੋਸਤ ਬਣੇ ਹੀ ਨਹੀਂ ਮੇਰੇ ਪਰ ਜਦ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਸਭ ਨੂੰ ਮਿਲੀ ਤਾਂ ਇੰਝ ਲੱਗਿਆ ਇਸ ਨੂੰ ਹੀ ਤਾਂ ਅਸਲੀ ਦੋਸਤੀ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਸ਼ਾਇਦ ਇਸੇ ਸੋਚਦੇ ਚੱਲਦੇ ਹਾਂ ਮੈਂ ਅਰਜੁਨ ਦੇ ਜ਼ਿਆਦਾ ਨੇੜੇ ਆ ਗਈ ਜਿਸ ਨੂੰ ਤੂੰ ਗਲਤ ਸਮਝ ਬੈਠੀ ਹੈ ਸਿਮਰਨ ਅਰਜੁਨ ਸਿਰਫ ਤੇਰਾ ਹੈ ਸਿਮਰਨ ਮੇਰਾ ਕੀ ਹੈ ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਬਚਪਨ ਤੋਂ ਇਕੱਲੇ ਰਹਿਣ ਦੀ ਆਦਤ ਹੈ ਤੈਨੂੰ ਸਵੀਟੀ ਕੋਲੋਂ ਮਾਫੀ ਮੰਗਣੀ ਚਾਹੀਦੀ ਆ ਤੂੰ ਦਿਲ ਦੁਖਾਇਆ ਉਹਦਾ ਹੁਣ ਵੀ ਤੈਨੂੰ ਉਹਦੀ ਫਿਕਰ ਹੈ ਜਿਹੜਾ ਮੇਰਾ ਦਿਲ ਦੁਖਿਆ ਉਹਦੀ ਕੋਈ ਪਰਵਾਹ ਨਹੀਂ ਤੈਨੂੰ Thank you.
सिमरन तेनू पागलां दी तरह चाहुंदी अर्जुन, चाहुंदा ते वैसे तू भी है। तू समझदा क्यों नहीं यार, मैनू नहीं लगता मैं सिमरन नू प्यार करदा, वो सिर्फ मेरी दोस्त है। रख अपने दिल ते हथ ते कह दे सच्ची तू ओनू नहीं चाहुंदा। जद राज ओनू किस करन जा रहा सी ते असीं सारे भी ते उत्थे ही सी ना, तैनू ही इन्नी तकलीफ क्यों हुई कि अपनी जान की परवाह किते बगैर उन्हां सारे नाल भिड़ गया। सिमरन 18 सालां तों तेरे नाल अर्जुन, कि एक दिन भी इहो जिहा लंघिया जदों तू उहदे नाल गल ना कीती होवे जां उहनू मिलिया ना होवे। तू सोच के देख, अगे दी जिंदगी उह तेरे नाल नहीं, जे तैनू लगे तू उहदे बगैर जी सकदा है तां ठीक है, इह प्यार नहीं दोस्ती है, ते जे नहीं ते तू आपे ही समझ जाएगा। दिल तेरा हो गया है हुण नहीं होर किसे दा होना, दिल डरदा बिछड़न तो तेरे बाजो जी नहीं होना, तेनु देख के हैरान फिर दी सीने उते आरी, तेनु वास्ता रब दावे मैनू गल ला ले इक बारी, तेनु वास्ता रब दावे मैनू गल ला ले एक बारी। इश्के दिया गुंजला दा ओ कद भेद किसे नू आया, तू लख जतों दी रही हाय मैं कदे समझ ना पाया, जद आपा दूर होए भुलिया रातां नू मैं सोना, हर साते नाम तेरा बलिए चांदा हां लिखवाना, दिल डरदा बिछड़न तो ओ तेरे बाजो जी नहीं होना। देख सिमरन, तू सब दे सामने अपने दिल दी गल कही, ओदे ले भी बहुत वड्डा हौसला चाहिदा है। ता की हो गया जस्सी, उन्ने ता सारियां दे सामने मेरे प्यार नू ठोकर मारती। हुंदा है यार, बहुत वार ऐदा भी हुंदा है, लोकी दोस्ती ते प्यार दे चक्कर विच समझ ही नहीं पांदे के दोस्ती है या प्यार। ता फिर तू ही दस जस्सी, मैं की करा। यार जद अर्जुन अपना होमवर्क नहीं करके आंदा सी तां तू की करदी सी? मैं ओदा होमवर्क कर दिंदी सी। ते जद ओ करे टिफिन भुल आंदा सी तां तू की करदी सी? मैं ओनू अपना टिफिन दे दिंदी सी। बस इस बार भी तू यही करना है, तेनू प्यार करदे होए भी जे ओ नहीं कह पा रहा ओदे मुंहो तू उस प्यार दा इजहार करा। तू इत्थे की कर रही है? मैं तां अपने दिल दी गल कह दित्ती, बस हुण तेरे मुंह ओ तीन शब्द सुनन आई हां, तू ओ कह दे मैं चली जावांगी। तू जा यार, मेरे डैडी जी आ जाणगे, तैनू उहनां दे सुभाअ दा तां पता ही आ। तां फिर छेती कह दे आई लव यू। कोई जबरदस्ती? हां है, अजकल आ प्यार विच जबरदस्ती चलदी है, प्यार नाल कौन बनदा है? तू बोलदा यार सौरा साहब नाल मैं सिद्धी गल कर लां। ओए चुप, अज तक तां इस घर दे विच कदे चिड़ी नहीं चहकी, कुड़ी दी आवाज कित्थों आई आ? अर्जुन कौन है? कोई नहीं। कोई नहीं? डैडी ओ किरली देख ली सी। ओए कर्नल दा पुत हो के किरली तो डरी गया ना? डैडी ओ डर नाल मेरी चीख निकल गई सी। डर नाल बंदे दे मुंहों अचानक गाण निकलदी है ता कई वारी सुनया थोड़ी भैण नू, डर नाल बंदे दा जेंडर भी चेंज हो जांदा, अज पता लग्या कुछ ता गड़बड़ है। तू जा यार, डैडी जी आ रहे हैं। ता फिर छेती कह दे आई लव यू। जरा की होया तेनू? कुछ नहीं डैडी जी। फिर तेरे मथे ते त्रेलियां क्यों आईया? वैसे ही डैडी जी। ओए अल्ला तेनू की किता? बड़ियां कुलियां कुलियां कड़ियां? डैडी जी ओ वाल बहुत वध गए सी, इस करके वैक्सिंग कराती आ। ओए ओए वड्या सलमान खाना, बाल मर्दां दी निशानी हुंदे आ, की हो गया अजकल दी पीढ़ी नूं? छाती ता छाती, साले लत्तां नूं घूण मूण कड्ढी फिरदे, लगदा पुठे कम्मां च पै गया। ओए
ਆਕੀ ਕੁੜੀ ਵਾਂਗੂ ਪੈਰ ਤੇ ਨੇਲ ਪੋਲਿਸ਼ ਲਾਈ ਫਿਰਦਾ ਡੈਡੀ ਜੀ ਹੱਥ ਨਾ ਲਾਓ ਤੇਰੀ ਕੰਪਨੀ ਕਿਹਦੇ ਨਾਲ ਆ ਕਾਲਜ ਪਟਾਕੇ ਨਾਲ ਫਿਰ ਤਾਂ ਪੈਣਾ ਹੀ ਸੀ ਆਈ ਲਵ ਯੂ ਬੋਲ ਨਹੀਂ ਤਾਂ ਦੇਖ ਫਿਰ ਓਏ ਡੈਡੀ ਨੂੰ ਕੈਂਚੀ ਪਿਓ ਨੂੰ ਸਿੱਧੀਆਂ ਲੱਤਾਂ ਹੀ ਮਾਰ ਲੱਗ ਗਿਆ ਡੈਡੀ ਜੀ ਬਸ ਇਹ ਸਮਝ ਲਓ ਕਿ ਮੇਰੀਆਂ ਲੱਤਾਂ ਮੇਰੇ ਕਹਿਣੇ ਚ ਨਹੀਂ ਆ ਤੂੰ ਬੋਲਦਾ ਨਹੀਂ ਤਾਂ ਮੈਂ ਉੱਠਣ ਲੱਗੀ ਆ ਡੈਡੀ ਜੀ ਆਈ ਲਵ ਯੂ ਤੂੰ ਲੱਤਾਂ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦਾ ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਲੱਗਦਾ ਤੇਰੀ ਜ਼ੁਬਾਨ ਵੀ ਤੇਰੇ ਕਹਿਣੇ ਚ ਨਹੀਂ ਹੁਣ ਤਾਂ ਕਹਿ ਦੇ ਆ ਕੀ ਬਦਤਮੀਜ਼ੀ ਆ ਜੇ ਮੇਰੇ ਡੈਡੀ ਜੀ ਵੇਖ ਲੈਂਦੇ ਤਾਂ ਮੇਰੀ ਤਾਂ ਲੱਗ ਗਈ ਸੀ ਨਾ ਜਾ ਇੱਥੋਂ ਮਤਲਬ ਤੂੰ ਨਹੀਂ ਕਹਿਣਾ ਨਹੀਂ ਮੈਂ ਸਮਝ ਗਈ ਅਰਜੁਨ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਪਿਆਰ ਕਰਦੀ ਹਾਂ ਪਰ ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਤਾਂ ਨਹੀਂ ਕਿ ਤੂੰ ਵੀ ਮੈਨੂੰ ਪਿਆਰ ਕਰੇ ਸਿਮਰਨ ਨੇ ਤਾਂ ਦੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਅਰਜੁਨ ਇਸ ਵਿੱਚ ਤੇਰੀ ਕੋਈ ਗਲਤੀ ਨਹੀਂ ਤੇਰੇ ਨਾਲ ਜ਼ਿੰਦਗੀ ਬਿਤਾਉਣ ਦਾ ਫੈਸਲਾ ਮੈਂ ਕੀਤਾ ਸੀ ਤੂੰ ਨਹੀਂ ਤੇ ਹੁਣ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਕਦੇ ਤੰਗ ਨਹੀਂ ਕਰਾਂਗੀ ਚਲੀ ਜਾਵਾਂਗੀ ਤੇਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਤੋਂ ਤੇ ਤੇਰੀਆਂ ਨਜ਼ਰਾਂ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਕਦੇ ਵੀ ਨਹੀਂ ਆਵਾਂਗੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਚ ਜਾਣ ਦੀ ਗਲਤਾਂ ਕਰੀ ਸਿਮਰਨ ਜਦ ਤੈਨੂੰ ਲੱਗੇ ਕਿ ਤੇਰਾ ਅਰਜੁਨ ਤੇਰੇ ਬਗੈਰ ਜੀ ਸਕਦਾ ਹੈ ਤੂੰ ਮੇਰਾ ਇਜ਼ਹਾਰ ਸੁਣਨਾ ਚਾਹੁੰਦੀ ਸੀ ਨਾ ਤਾਂ ਸੁਣ ਕੁਝ ਸੁਣਿਆ ਨਹੀਂ ਤਾਂ ਹੁਣ ਇੱਕ ਵਾਰੀ ਹੋਰ ਸੁਣ ਤੇਰੀ ਚੁੱਪੀ ਨੇ ਉਹ ਇਜ਼ਹਾਰ ਕੀਤਾ ਅਰਜੁਨ ਜਿਹੜਾ ਦੁਨੀਆ ਭਰ ਦੇ ਸ਼ਬਦ ਮਿਲ ਕੇ ਵੀ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ ਆਈ ਲਵ ਯੂ ਆਈ ਲਵ ਯੂ ਆਈ ਲਵ ਯੂ ਮੈਨੂੰ ਲੱਗਿਆ ਸ਼ਾਇਦ ਤੁਸੀਂ ਲੋਕ ਨਹੀਂ ਆਓਗੇ ਲੈ ਏਦਾਂ ਕਿਵੇਂ ਨਹੀਂ ਆਵਾਂਗੇ ਅਸੀਂ ਪੰਜਾਬੀ ਬੰਦੇ ਹੁੰਨੇ ਆ ਕੈਨੇਡਾ ਜਾਣ ਵਾਲੇ ਕਾਵਾਂ ਦੇ ਵੀ ਪੈਰੀ ਪੈ ਜੰਨੇ ਆ ਮਰ ਜਾਨੀ ਤੂੰ ਤਾਂ ਫੇਰ ਵੀ ਕੁੜੀ ਐ ਤੇ ਉਪਰੋਂ ਦੋਸਤ ਇੱਕ ਗੱਲ ਮੈਂ ਜ਼ਰੂਰ ਕਹਾਂਗੀ ਜਦ ਮੈਂ ਇੱਥੇ ਆਈ ਸੀ ਤਾਂ ਦਿਲ ਪੂਰੀ ਤਰ੍ਹਾਂ ਖਾਲੀ ਸੀ ਤੇ ਹੁਣ ਜਦੋਂ ਜਾ ਰਹੀ ਆ ਦਿਲ ਵਿੱਚ ਬਹੁਤ ਸਾਰਾ ਪਿਆਰ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਦੋਸਤ ਲੈ ਕੇ ਜਾ ਰਹੀ ਆ ਬਾਏ ਨਾ ਜਾ ਸਵੀਟੀ ਪਲੀਜ਼ ਪਲੀਜ਼ ਨਾ ਜਾ ਹੁਣ ਤੇ ਉਦੇ ਆਵਾਂਗੀ ਜਦ ਤੁਸੀਂ ਦੋ ਮੈਨੂੰ ਵਿਆਹ ਤੇ ਬੁਲਾਓਗੇ ਪ੍ਰਿੰਸੀਪਲ ਦਾ ਫੋਨ ਗੁੱਡ ਆਫਟਰਨੂਨ ਸਰ ਗੁੱਡ ਆਫਟਰਨੂਨ ਪੁੱਤਰ ਉਹ ਤੇਰੇ ਘਰ ਵੱਲੋਂ ਜਾ ਰਿਹਾ ਸੀ ਸੋਚਿਆ ਤੇਰੇ ਮੰਮੀ ਦੇ ਹੱਥ ਦੀ ਕੱਪ ਚਾਹ ਪੀਂਦਾ ਜਾਵਾਂ ਸਰ ਸਰ ਮੰਮੀ ਜੀ ਘਰ ਨਹੀਂ ਉਹ ਸਤਸੰਗ 'ਚ ਗਏ ਆ ਤਿੰਨ ਚਾਰ ਘੰਟੇ ਬਾਅਦ ਆਉਣਗੇ ਉਹ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਮੈਂ ਤਿੰਨ ਚਾਰ ਘੰਟੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਇੰਤਜ਼ਾਰ ਕਰ ਲਵਾਂਗਾ ਸਰ ਹੈਲੋ ਹੈਲੋ ਬਹਿ ਕੇ ਚਾਹ ਪੀਵਾਂਗੇ ਇਕੱਠੇ ਆਇਓ ਰੱਪਾ ਆ ਕੀ ਪਸੂੜੀ ਪਾਤੀ ਹੁਣ ਕੀ ਕਰਾਂ ਹਾਂ ਬੀਟੋ ਹੈਲੋ ਕੌਣ ਜੀ ਮੈਂ ਅਰਜੁਨ ਅਰਜੁਨ ਹੈ ਤਾਂ ਜਾ ਕੇ ਮੱਛੀ ਦੀ ਅੱਖ 'ਚ ਤੀਰ ਮਾਰ ਮੈਨੂੰ ਕਾਹਤੇ ਫੋਨ ਕੀਤਾ ਉਹ ਸ਼ਾਇਦ ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਪਛਾਣਿਆ ਨਹੀਂ ਮੈਂ ਉਹ ਹੀ ਆ ਜਿਹਦੇ ਲਈ ਤੁਸੀਂ ਕਾਲਜ 'ਚ ਮਾਂ ਬੜੇ ਸੀ ਮੇਰਾ ਪ੍ਰਿੰਸੀਪਲ ਮੇਰੇ ਘਰ ਆ ਰਿਹਾ ਉਹ ਵੀ ਮੇਰੀ ਮਾਂ ਯਾਨੀ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਮਿਲਣ 1500 ਰੁਪਏ ਲੱਗਣਗੇ
ਐਮਰਜੈਂਸੀ ਚ ਬੁਲਾਇਆ ਲੈ ਪਿਛਲੀ ਵਾਰ ਦਾ 1000 ਸੀ ਫੋਨ ਰੱਖਾਂ ਓ ਨਹੀਂ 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 ਡੋਲ ਜੀ ਮੈਨੂੰ ਮਨਜ਼ੂਰ ਆ ਮੈਂ ਐਡਰੈਸ ਵਟਸਐਪ ਕਰਦਾ ਤੁਸੀਂ ਬਸ ਛੇਤੀ ਆ ਜਾਓ ਠੀਕ ਹੈ ਮੈਂ ਹੁਣੇ ਆਈ ਓਏ ਪਰਾ ਹਟੋ 1500 ਰੁਪਏ ਸ਼ੋ ਕੱਲ ਕਰਾਂਗੇ ਆ ਗਏ ਨਹੀਂ ਸਰ सर मम्मी जी आ गए ससिकाल जी कैसे आज कीड़ी दे घर न रहन किवें ओ जी इधरों लंघ रहा सी सोचा थोड़े हाथ दी चाह पींदा जावा जी मैं चाह नहीं बनांदी जद दे कर्नल साहब गए ने मैं तो मिठे तो मुंह ही मोड़ लिया ਤੁਸੀਂ ਕੁਝ ਤਿੱਖਾ ਲਾਉਂਗੇ ਵੈਸੇ ਤਿੱਖੇ ਵਿੱਚ ਕੀ ਹੈ ਤਲਵਾਰ ਹੈ ਖੰਜਰ ਹੈ ਪਾਲਾ ਸਾਰੇ ਬੜੇ ਤਿੱਖੇ ਨੇ ਕੀ ਖਾਓਗੇ ਤਲਵਾਰ ਖੰਜਰ ਪਾਲਾ ਇਹ ਕੌਣ ਖਾਂਦਾ ਜੀ ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ ਖਾਂਦੇ ਸੀ ਹਾਂ ਹਾਂ ਸਰ ਉਹਨਾਂ ਦਾ ਤਾਂ ਪਾਰਟ ਟਾਈਮ ਕਰਤੱਵ ਦਿਖਾਉਂਦਾ ਵੀ ਕੰਮ ਸੀ ਫੋਟੋ ਦੇਖੋ ਬੜੀ ਸੋਹਣੀ ਫੋਟੋ ਆ ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ ਦੀ ਨਹੀਂ ਜੀ ਸ਼ੇਰ ਦੀ ਚੁੱਪ ਰਹੋ ਜੀ ਇਸ ਟੁੱਟ ਪੈਣੇ ਕਰਕੇ ਤਾਂ ਮੈਂ ਵਿਧਵਾ ਹੋਈ ਹਾਂ ਪਰ ਹੋਇਆ ਕੀ ਸੀ ਇੱਕ ਦਿਨ ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ ਸ਼ਿਕਾਰ ਖੇਡਣ ਗਏ ਫਿਰ ਇਹਨਾਂ ਨੇ ਸ਼ੇਰ ਨੂੰ ਬਿੰਨ ਕੇ ਮਾਰੀ ਗੋਲੀ ਸ਼ੇਰ ਥਾਂ ਥਾਂ ਟੇਰੀ ਹੋ ਗਿਆ ਇਹ ਚੋਰ ਚੋਰ ਚ ਸੈਲਫੀ ਲੈਣ ਗਏ ਸ਼ੇਰ ਨੇ ਸੈਲਫੀ ਲੈਂਦੇ ਵਕਤ ਪਿਆਰੀ ਜੀ ਸਮਾਈਲ ਦਿੱਤੀ ਉਹ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ ਅੱਗੇ ਅੱਗੇ ਸ਼ੇਰ ਪਾਜੀ ਪਿੱਛੇ ਪਿੱਛੇ ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ ਅੱਗੇ ਅੱਗੇ ਸ਼ੇਰ ਪਾਜੀ ਪਿੱਛੇ ਪਿੱਛੇ ਇਹ ਤਾਂ ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ ਦੀ ਕਿਸਮਤ ਚੰਗੀ ਸੀ ਕਿ ਸ਼ੇਰ ਮੌਕੇ ਤੇ ਲੱਗ ਗਿਆ ਜੇ ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ ਮੁਰੇ ਮੁਰੇ ਤੇ ਸ਼ੇਰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਪਿੱਛੇ ਪਿੱਛੇ ਤਾਂ ਡਰ ਦੇ ਮਾਰੇ ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ ਦੇ ਪਜਾਮੇ ਚ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕੁਝ ਨਿਕਲਿਆ ਨਹੀਂ ਤਾਂ ਸ਼ੇਰ ਹੋਰ ਤਿਲ ਗਿਆ ਕਿੱਥੋਂ ਸੀ ਪਰ ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ ਪੂਰੇ ਕਿਤਰਾ ਹੋਏ ਪੂਰੀ ਕਹਾਣੀ ਸੁਣੂਗੇ ਤਾਂ ਹੀ ਤਾਂ ਪੂਰੇ ਹੋਗੇ ਤੇ ਸੁਣਾਓ ਨਾ ਇੱਕ ਮਹੀਨੇ ਬਾਅਦ ਉਹੀ ਸ਼ੇਰ ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਸਰਕਸ ਚ ਟੱਕਰ ਗਿਆ ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ ਨੇ ਸ਼ੇਰ ਨੂੰ ਦੇਖਿਆ ਸ਼ੇਰ ਨੇ ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਦੇਖਿਆ ਦੋਨੋਂ ਪੰਜ ਪੰਜ ਫੁੱਟ ਪਿੱਛੇ ਹੋ ਗਏ ਫਿਰ 100 ਦੀ ਸਪੀਡ ਨਾਲ ਅੱਗੇ ਵਧੇ ਚਾਰੋਂ ਪਾਸੇ ਖੂਨ ਹੀ ਖੂਨ ਸਿਰ ਫਾਟ ਗਿਆ ਕਿਹਦਾ ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ ਦਾ ਨਹੀਂ ਸ਼ੇਰ ਦਾ ਕੀ ਸਰੀਏ ਨਾ ਹੁਣ ਸਰੀਆ ਵਿੱਚ ਕਿਤੋਂ ਆ ਗਿਆ ਸ਼ੇਰ ਪਿੰਜਰੇ ਸੀ ਨਾ ਪਰ ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ ਮਰੇ ਕਿਵੇਂ ਓਏ ਤੇਰਾ ਹੀ ਘਰ ਵਾਲਾ ਮਰਿਆ ਕਿ ਤੇਰਾ ਵੀ ਪਿਓ ਮਰਿਆ ਤੂੰ ਵੀ ਦੱਸ ਤੇ ਕੁਛ ਸ਼ੇਰ ਬਾਰੇ ਸ਼ੇਰ ਤਾਂ ਖਾ ਗਿਆ ਖਾਰ ਅੱਛਾ ਡੈਡੀ ਜੀ ਦਾ ਜੰਗਲ ਪਾਣੀ ਰਾਈਫਲ ਨਹੀਂ ਲੈ ਕੇ ਗਏ ਉਹ ਤਾਂ ਪਾਣੀ ਵੀ ਨਹੀਂ ਲੈ ਕੇ ਗਏ ਤੇ ਅੱਗੋਂ ਆ ਗਿਆ ਖੂਖਾਰ ਸ਼ੇਰ ਡੈਡੀ ਜੀ ਨੇ ਹੱਥੇ ਤੇ ਉਹਨਾਂ ਕੋਲ ਇੱਕੋ ਹੀ ਨੁਸਖਾ ਸੀ ਕਿਹੜਾ ਅਟੈਂਸ਼ਨ ਪਰ ਸ਼ੇਰ ਕਿੱਥੇ ਮੰਨਦਾ ਅਟੈਂਸ਼ਨ ਉਹਨੇ ਤਾਂ ਲਵਾਤੀ ਮੈਨੂੰ ਵਿਧਵਾ ਪੈਨਸ਼ਨ ਡੈਡੀ ਜੀ ਦੌੜ ਦਾ ਟਾਈਮ ਹੋ ਗਿਆ ਕਿਹਦੇ ਮੰਮੀ ਜੀ ਦੱਸੋ 5 ਵਜੇ ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ ਘਰ ਆ ਜਾਂਦੇ ਨੇ ਮਰਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਵੀ ਉਹ ਸਾਡਾ ਬਹੁਤ ਖਿਆਲ ਰੱਖਦੇ ਨੇ 5 ਤਾਂ ਬੱਜੇ ਨਾ ਲਿਆ ਤੁਸੀਂ ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ ਨਾਲ ਮਿਲਕ ਸ਼ੇਕ ਪੀ ਕੇ ਜਾਣਾ ਉਹ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਸਦੇ ਆ ਸਾਨੂੰ ਦੋਵਾਂ ਨੂੰ ਤਾਂ ਦਿਸਦੇ ਨੇ ਤੇ ਹਰ ਉਸ ਇਨਸਾਨ ਨੂੰ ਦਿਸਦੇ ਨੇ ਜਿਹਦੀ ਮੇਰੀ ਮੰਮੀ ਤੇ ਬੁਰੀ ਨਜ਼ਰ ਹੋਵੇ ਹਾਏ ਮੈਂ ਗਿਆ ਤੁਹਾਨੂੰ ਨਹੀਂ ਦਿਸਣਗੇ ਸਰ ਤੁਸੀਂ ਥੋੜੇ ਹੋ ਜੇ ਹੋ ਨਹੀਂ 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 ਅਰਜੁਨ ਡੈਡੀ ਜੀ ਅਰਜੁਨ ਰਾਮੂ ਨੂੰ ਕਹੋ ਗੱਡੀ ਚੋਂ ਸਮਾਨ ਬਾਹਰ ਕੱਢੇ ਅਰਜੁਨ ਜੀ ਇਹ ਕੌਣ ਸੀ ਸੈੱਲਾਂ ਵਾਲਾ ਬਾਂਦਰ ਜਿਹੜਾ ਪੈਰਾਂ ਚੋਂ ਚਿੰਗਾੜੇ ਛੱਡਦਾ ਗਿਆ ਮੈਨੂੰ ਆਪ ਨਹੀਂ ਪਤਾ ਕੋਈ ਪਾਗਲ ਜਿਹਾ ਲੱਗਦਾ ਸੀ ਉਹਨੇ ਦਰਵਾਜ਼ਾ ਖੜਕਾਇਆ ਮੈਂ ਕਿਹਾ ਹਾਂਜੀ ਦੱਸੋ ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਕੁਤੁਬ ਮੀਨਾਰ ਕਿਰਾਏ ਤੇ ਲੈਣਾ ਹੈ ਬੇਟਾ ਫਿਰ ਕਹਿ ਦੇਣਾ ਸੀ ਕਿ ਸੋਚ ਲਾ ਅਸੀਂ ਤਾਂ ਅੱਜ ਤੱਕ ਲਾਲ ਕਿਲੇ ਦਾ ਕਬਜ਼ਾ ਨਹੀਂ ਛੱਡਿਆ ਹਾਂਜੀ ਸੌਰੀ ਯਾਰ ਅੱਜ ਮੈਂ ਲੇਟ ਹੋ ਗਈ ਤੂੰ ਵੀ ਨਾ ਯਾਰ ਉਹ ਇੱਕੋ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਆਉਣਾ ਹੁੰਦਾ ਇੱਕ ਦੂਜੇ ਦੇ ਨਾਲ ਹੀ ਆ ਜਾਇਆ ਕਰੋ ਨਾਲ ਨਾਲ ਤਾਂ ਅਸੀਂ ਆ ਜਾਈਏ ਪਰ ਡੈਡੀ ਜੀ ਦੀ ਗਾਲ ਕੌਣ ਖਾਊ ਸਹੀ ਗੱਲ ਹੈ ਯਾਰ ਜੇ ਮੇਰੇ ਡੈਡੀ ਜੀ ਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗਿਆ ਨਾ ਕਿ ਮੇਰਾ ਬੁਆਏਫ੍ਰੈਂਡ ਹੈ ਉਹ ਵੀ ਅਰਜੁਨ ਉਹਨਾਂ ਨੇ ਸਾਨੂੰ ਥਾਈ ਮਾਰ ਦੇਣਾ ਹੈ ਰਹਿ ਤੁਸੀਂ ਇੱਕ ਦੂਜੇ ਦੇ ਬਿਨਾਂ ਸਕਦੇ ਨਹੀਂ ਅੱਜ ਨਹੀਂ ਤੇ ਕੱਲ ਇਹ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਣਾ ਤੇ ਪੈਣਾ ਹੀ ਹੈ ਨਾ ਤੇ ਫਿਰ ਦੇਰੀ ਕਿਸ ਗੱਲ ਦੀ ਹੈ ਆਪਣੇ ਅੰਦਰ ਦੇ ਆਸ਼ਿਕ ਨੂੰ ਜਗਾਓ ਹੀ ਰਾਂਝੇ ਨੂੰ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬਾ ਨੂੰ ਸੱਸੀ ਪੁੰਨੂ ਨੂੰ ਅੱਖਾਂ ਬੰਦ ਕਰਕੇ ਤੇ ਆਓ ਤੇ ਉਹਨਾਂ ਤੇ ਸ਼ਕਤੀ ਪਾਓ ਠੀਕ ਹੈ ਫਿਰ ਹੁਣ ਤਾਂ ਹੋ ਕੇ ਹੀ ਰਹੂ ਅਰਜੁਨ ਸਿਮਰਨ ਆਲ ਦ ਬੈਸਟ
बहुत डर लग रहा है। तू डर ना, मैं हैगा ना। यही गल तो डरी जा रही है यार कि तू मेरे नाल है। आज एक बारी और सोच ले अर्जुन। सोच लिया। फड़ा हाथ। तेरे तो हाथ भी कंब रहे ने। नहीं तो जबान भी साथ नहीं दे रही अर्जुन। ते लत्ता कीड़ा दे रही हां। साहब जी, साहब जी, पाता से आपा, छोटे साहब ने वड्डा चन चाड़ता, ओ मैं जदी कुड़ी काट ले आया, छेती चलो। जे मैनू पता होता कि पुत्ता वांगू पाली ती अपने प्यो दी पग इंज उछालेगी तो मैं तेनू जम दी नू मार देंगी। मेरे दुश्मन दे मुंडे दा हाथ फड़दिया तू एक वार भी नहीं सोचा। डैडी जी, मर क्या तेरा डैडी? अंकल इंज ना कहो, मैं ते सिमरन एक दूजे बस हूं। जे तेरी जुबान ते सिमरन दा दोबारा ना भी आया ना ता तेरा ना तेरे प्यो दे राशन कार्ड तो हमेशा लई कट देंगा। फिर की हो, 2 किलो खांडे घट आओ। उस वक्त बारे सोच जदों कर्नल तेनू मुड़मी भाजी पाऊ। ए की तमाशा? मैनू नहीं, अपनी गंदी औलाद नू पुछ। अच्छा, जे मेरे वाली गंदी आ ते तू सर्फ नाल धोके जम्मी आ? ओए खबरदार, जे मेरी कुड़ी बारे कुछ कहा था। ओए अजे तां मैं कुछ कहा ही नहीं। जे मैं तेरी औलाद बारे सच बयान करता ना, शर्म दा मारा कोठे तो छाल मार के मरजेगा। ओ जे मैं तेरे मुंडे दे पोतड़े फरोलन लगा ना ता तू कोठे ते ता की चढ़ना है? ऐसे ही खड़ा खड़ोता धरती च गर्क जेगा। यारी आपकी लड़ाई आप लड़न, सानू क्यों विच खड़ी सी जाने? बोलन नू मर्द, उधर वेख तेरी ये धी तेरे सामने मेरे मुंडे दे कन च किवें कुसर फुसर कर रही है। सिमरन चल अंदर। तेरी मेरे हाथों निकली ते तेरी मेरे हो। डैडी तो पहला के तुसी साडे प्यार दा भोग पाओ, मैं कुछ कहना चाहना। 36 फुट। डैडी जी, मैं सिमरन नू प्यार करदा ते ओदे बगैर रह नहीं सकदा। जेहो जिया आला ओहो जिया कुज्जा। डैडी जी, मैं भी अर्जुन दे बगैर नहीं जी सकती। जेहो जी नसल ओहो जी फसल। चल भरावा, बुढ़े तो प्यार व्यार भुल गए ने, लड़ाई जोगे रह गए ने। इन्हां दी जिंदगी तो होई पई है बेरंग। बस हुण ए सोचो इन्हां दी जिंदगी च प्यार तरह किवें भरीए। मैनू नहीं लगता हूँ ना तो सिम रिचार्ज होएगा। हाऊगा कीवे नहीं? हाँ? हाऊगा, पर हाऊगा प्रीपेड। ओए किथे? ले जावांगा मैं तुहानू जिथे। यारा दिया पो आरा। बेबी डॉल। सत श्री अकाल जी।
सस्रीकाल, नमस्ते, आदाब, हेलो, हेलो। हाय मर गया। हाय हाय मरन तो आड़े दुश्मन, तू सीता चंगे पले पाए हो। मरे ते पाए हैं, महसूस ते करो। हाँ जी। ओह सॉरी सॉरी सॉरी, मैंने पता नहीं लग गया। इतने चटाड़ा कोई कसूर नहीं, मेरे गुस्ताख पैर अपनी चादर तो बाहर पैर पसार बैठे। मैं बेबी डॉल। पता है। ओह ते तुसी कौन? मैं कौन? हाँ? कौन है मैं? अर्जुन मैं कौन है? तुसी मेरे डैड हो। ओए ओता मैनू पता है मेरा नाम की है। की कीता मेरे डैड नू? मैं ते बस ना ही पूछया सी। ए के हो जे टंग ना ना पूछया, जेड़ा ना दसण जोगे भी नहीं रहे। एई ता नेस करते मालिक, कर्नल शमशेर सिंह मेरे डैड। ओ माय गॉड, ए तेरे डैड ने? ही इज सो फिट। मैनू ता लग्या तुहाडे भरा ने। छोटे के वड्डे। ए तुहाडा कल्ला कल्ला बेटा? जी मेरी इको बेटी है, ते मैं रिटायर मेजर रणवीर सिंह। वैसे बाई दी वे, तो अनु एक केने कह देता कि असी कमरा किराए ते देना है। तुसी आप ही ता बाहर टूलेट दा बोर्ड लाया है? नहीं, असी ता कोई टूलेट दा बोर्ड नहीं लाया। असल च ना आर्मी वालिया को असला ही इतना होता है कि अपना बम रख के आप ही भूल जाते हैं कि बम किथे रखिया। पहली गल ता आपा कमरा किराए ते देना नहीं, जे डैडी जी मन भी जान तुसी दे दोगे 20,000 किराया? मैं ता 20 दा 30 भी दे दंदी, जे मेजर साहब वर्गा मेरा कोई रहनुमा हुंदा। पुत्र प्यार नू पैसे नाल नहीं तोली दा हुंदा। डैडी जी, आई मीन हर चीज पैसे नाल नहीं तोली जांदी हुंदी। सॉरी, तुसी किते होर देखो ठिकाना। असी इत्थे धर्मशाला खोली हुई है, कोई कमरा कुमरा नहीं इत्थे। अर्जुन, तैनू इन्नी तहजीब नहीं के मेहमान नाल किवें गल करनी है? मेहमान नू ए मेरी पुच्चो वाली भुआ आ। अटेंशन। आई एम सॉरी बेबी डॉल। अर्जुन ता बच्चा, ਉਹਨੂੰ ਕੀ ਪਤਾ ਕਿ ਕਲਾਕਾਰ ਦਾ ਦਿਲ ਸ਼ੀਸ਼ੇ ਵਾਂਗੂ ਨਾਜ਼ੁਕ ਹੁੰਦਾ, ਮਾੜੀ ਜਿਹੀ ਝਿੜਕ ਨਾਲ ਤੜਕ ਜਾਂਦਾ। ਤਾਂ ਮੇਰੇ ਲਈ ਕੀ ਹੁਕਮ ਹੈ? ਹੁਕਮ ਨਹੀਂ, ਬਸ ਬੇਨਤੀ ਹੈ। ਕੀ? ਅੱਜ ਤੋਂ ਤੁਸੀਂ ਸਾਡੇ ਹਾਂਜੀ ਅਬ ਕਿਰਾਏਦਾਰ। ਓਹ ਥੈਂਕ ਯੂ। ਤੇ ਕਿਰਾਇਆ? ਜੋ ਮਰਜ਼ੀ ਲੈ ਲਿਓ ਡੈਡੀ। ਮੇਰਾ ਮਤਲਬ ਹੈ ਕਿਰਾਇਆ ਜਿੰਨਾ ਮਰਜ਼ੀ ਦੇ ਦਿਓ। ਤੇ ਚਾਬੀ? ਆ ਲਓ ਦਿਲ ਵਾਲਾ ਛੱਲਾ। ਹਾਏ ਅੱਲਾ। जवान रहन दे नुस्के। मेजर साहब। एक कौन आ मरिया? मैं अंदर आ जा जी। बाहर ना, अंदर सर्कस चल रही है जेड़ी तेरे वर्गे जोकर तो बिना शुरू नहीं हो सकती। छेती दस की काम है, मैं बहुत बिजी हूँ। मेजर साहब मैं तो कोठी अगो लंघ रहा सी, मैं कहा चलो जाने जाने थोड़े दर्शन ही कर चला जी। हो गए दर्शन? चल। मेजर साहब की हो गया? मेजर साहब मैं तुहानू कर्नल दी गल दसना आ। ओ कर्नल दी गल तो मैं टींडे लेने, ओदी गल जाके ओनू दस। बड़ी हैरानी दी गल है, मेजर ने कर्नल दी गल ही नहीं सुनी। यार ए तां ओही गल हो गई, बिल्ली नंगा दुध बिना पीते छड गई। जुगनू तू? कर्नल साहब अंदर चली गई। ना आज मैं घर नहीं। हैं इन्नी बेरुखी? कर्नल साहब मेहमान विष्णु जी दा रूप हुंदे ने। असी लक्ष्मी जी नू मनदे। मर्जी आ, मैं ता मेजर दी खबर सुनाउण आया सी। नो मेजर नो माइनर, डोंट डिस्टर्ब मी। ओ मेरी गल ता सुनो, मैनू खबर जोर दी आई आ। एदों पहला तेरी खबर इत्थे ही निकल जावे, तू मैनू व्हाट्सएप कर। ओ कमाल दी गल है, अज तुसी किसे गल ते नहीं आ रहे, चलो सीधा पैग ते ही आ। आ गया ना अपनी औकात ते, इत्थे ही खड़ अंदर नहीं आउणा। ਇਹ ਬੰਦਾ ਮੈਨੂੰ ਅੱਜ ਅੰਦਰ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਬਣ ਦੇ ਰਿਹਾ? ਜ਼ਰੂਰ ਗੜਬੜ। ਆ ਚੱਕ ਬੋਤਲ ਤੇ ਟੱਤਰ ਹੋ, ਚਲੋ ਸ਼ਾਬਾਸ਼। ਮੰਗੀ ਹੈ ਪੈਗ, ਮਿਲ ਗਈ ਬੋਤਲ। ਅੰਦਰੋਂ ਝਾਂਜਰਾਂ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਆ ਰਹੀ ਹੈ। ਉਹ ਝਾਂਜਰਾਂ ਦੀ? ਉਹ ਤਾਂ ਆਪਣੇ ਅਰਜਨ ਨੇ ਪਾਈਆਂ ਹੋਣੀਆਂ। ਅਰਜਨ ਝਾਂਜਰਾਂ ਪਾਉਂਦਾ? ਉਹ ਤਾਂ ਚੂੜਾ ਵੀ ਪਾ ਲੈਂਦਾ, ਹੋਰ ਤਾਂ ਹੋਰ ਕਦੇ ਕਦੇ ਮੈਕਸੀ ਪਾ ਕੇ ਮੈਂ ਵੀ ਡਾਂਸ ਕਰ ਲੈਂਦਾ। ਕਦੇ ਡਾਂਸ ਹੀ ਦਿਖਾਈ ਤਾਂ ਹੈ ਨੀ ਤੁਸੀਂ। ਉੱਠਾ ਨਾ ਖੋਲਾਂ ਤੈਨੂੰ ਦਿਖਾਉਣ ਲਈ, ਚੱਲ। ਇਹ ਅੱਜ ਦੋਨੇ ਫੌਜੀ ਸਿੱਧੇ ਮੂੰਹ ਗੱਲ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਕਰਦੇ? ਉਹ ਚੱਲ ਦਫਾ ਕਰ, ਕੋਈ ਮਰੇ ਕੋਈ ਜੀਵੇ, ਸੁਥਰਾ ਘੋਲ ਪਤਾਸੇ ਪੀਵੇ। ਜੁਗਨੂ ਤੂੰ ਡਾ ਜਾ ਕੇ ਆਪਣਾ ਸ਼ੁਕਰ ਮੇਲਾ ਕਰ। ਇਹ ਮਰਨਾ ਇਸ ਵੇਲੇ?
हां जी प्रिंसिपल साहब। ना रातां नू नींद आउंदी है ना दिन नू चैन। किसी चंगे डॉक्टर नू दिखाओ, तुहानू पीलिए दी शिकायत लगदी है। ओ तुसी समझे नहीं, मैं अर्ज कर रहा सी कि मेरे दिल दी धड़कन बधी पई है ते गिची कसी पई है। हैं, ए लक्षण ते ब्लड प्रेशर दे ने। तुसी जान बुझ के समझन दी कोशिश नहीं करदे। मैं सच कहां, मैनू हुण थोड़े तो बिना होर कुछ नहीं दिखाई देंदा। हाय मैं मर जा, ਤੁਹਾਡੇ ਤਾਂ ਕਾਲਾ ਮੋਤੀਆ ਵੀ ਉਤਰਿਆ ਫਿਰਦਾ ਹੈ। ਲੈ ਤੁਸੀਂ ਬਿਮਾਰੀਆਂ ਗਿਣਾਈ ਜਾਂਦੇ ਹੋ, ਉਹ ਮੈਂ ਤਾਂ ਪਿਆਰ ਦੀ ਪੀਂਗ ਪਾਉਣ ਨੂੰ ਫਿਰਦਾ। ਮਰ ਜਾਣਿਆ ਪਿਆਰ ਦੀ ਪੀਂਗ ਤਾਂ 4-5 ਹੋਰ ਪਾਉਣ ਨੂੰ ਫਿਰਦੇ ਆ। ਪ੍ਰਿੰਸੀਪਲ ਸਾਹਿਬ ਦੇਖਿਓ ਕਿਤੇ ਟਹਿਣੀ ਨਾ ਟੁੱਟ ਜਾਏ। हेलो बेबी, मैं अंदर आजमा। हजे कोई कसर है? है? तुर अंदर तक तो पहुंच चुके हो। सच्ची? चंगा होया तुसी आ गए, मैं तुहानू ही मिलन आन वाली सी। कर्नल साहब, दिलां दियां जानन वाले नूं दिल जानी कहंदे आ। जे इन्ने ही वड्डे दिल जानी हो फिर तां इह वी पता होना कि मैं तुहाडे कोल क्यों आन वाली सी। पता है? दसो। दसन? कहो। कहण ते दियो। रहण ही दियो, मैं ही कह दिनी आ। कह भी दियो, कदों कहोगे? जदों गश खा के डिग पिया। ਡਿੱਗਦੀ ਤਾਂ ਮੈਂ ਫਿਰਦੀ ਹਾਂ, ਉਹ ਵੀ ਅੱਧੀਆਂ ਰਾਤਾਂ ਨੂੰ। ਸਾਡੇ ਤੇ ਤਾਂ ਕਦੇ ਡਿੱਗੀ ਨਹੀਂ, ਜਦੋਂ ਵੀ ਡਿੱਗੀ ਆ ਅਸਮਾਨੀ ਬਿਜਲੀ ਹੀ ਡਿੱਗੀ ਆ। ਤੁਸੀਂ ਸਮਝੇ ਨਹੀਂ, ਅਸਲ 'ਚ ਮੈਨੂੰ ਨੀਂਦ 'ਚ ਚੱਲਣ ਦੀ ਬਿਮਾਰੀ ਆ। ਕਦੇ ਸਾਡੇ ਵੱਲ ਤੇ ਚੱਲੇ ਪਾਏ ਨਹੀਂ। ਹਾਂਜੀ, ਮੇਰਾ ਮਤਲਬ ਸਿਰਫ ਇੰਨੀ ਗੱਲ ਮੈਨੂੰ ਦੱਸਣ ਲਈ ਆ ਰਹੇ ਸੀ ਕਿ ਮੈਨੂੰ ਨੀਂਦ 'ਚ ਚੱਲਣ ਦੀ ਬਿਮਾਰੀ ਆ। ਠੀਕ ਹੈ, ਅੱਜ ਤੋਂ ਇਸ ਕੋਠੀ ਦੀਆਂ ਬੂਹੇ ਬਾਰੀਆਂ ਰਾਤ ਨੂੰ ਬੰਦ। ਨਾ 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 ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ, ਇਹ ਕੈਦ ਨਾ ਗੁਜ਼ਾਰਿਓ, ਨਹੀਂ ਤਾਂ ਮੈਂ ਕੰਧਾਂ ਕੋਲਿਆਂ ਨਾਲ ਬੱਜ ਬੱਜ ਮਰ ਜਾਊਂ। ਸਮਝ ਗਿਆ, ਸੋ ਅੱਜ ਤੋਂ ਇਸ ਘਰ ਦੇ ਸਾਰੇ ਬੂਹੇ ਬਾਰੀਆਂ ਤੁਹਾਡੇ ਲਈ 24 ਘੰਟੇ ਖੁੱਲੇ। ਹਾਏ, ਤੁਸੀਂ ਕਰਨਲ ਨਹੀਂ, ਅੱਜ ਤੋਂ ਤੂੰ ਮੇਰਾ ਕੁੱਲੂ, ਤੂੰ ਮੇਰੀ ਮਨਾਲੀ, ਤੂੰ ਮੇਰਾ ਦੁਸ਼ਹਿਰਾ, ਤੂੰ ਮੇਰੀ ਦੀਵਾਲੀ। ਹਾਂਜੀ, ਮੇਰੀ ਆਦਤ ਹੈ ਨਹਾਉਂਦੇ ਵਕਤ ਮੈਂ ਮੋਬਾਈਲ ਤੇ ਆਪਣੇ ਰਿਕਾਰਡ ਕੀਤੇ ਹੋਏ ਗਾਣੇ ਸੁਣਦੀ ਹਾਂ। ਤੁਹਾਡਾ ਗਲਾ ਬਹੁਤ ਮਿੱਠਾ ਹੈ। ਸੋਤਾ ਹੈ। ਮੈਂ ਸਵੇਰੇ ਸਵੇਰੇ ਕਈ ਵਾਰ ਸੋ ਕੇ ਉੱਠਦੀ ਆ ਨਾ ਤਾਂ ਗਲੇ ਤੇ ਕੀੜੀਆਂ ਘੁੰਮ ਰਹੀਆਂ ਹੁੰਦੀਆਂ। ਕੀੜੀਆਂ? ਸੱਚ ਕਹਾਂ, ਮੈਂ ਅੱਜ ਜੋ ਵੀ ਹਾਂ ਇਸ ਗਲੇ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਨਾਲ। ਉਹ ਕਿਵੇਂ? ਮੇਰੀ ਡੈਡੀ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਸੀ ਜੇ ਅੱਜ ਤੋਂ ਬਾਅਦ ਤੂੰ ਗਾਇਆ ਤਾਂ ਤੇਰਾ ਗਲ ਵੱਢ ਦਿਆਂਗਾ। ਬਸ ਮੈਂ ਗਾਣਾ ਛੱਡ ਕੇ ਐਕਟਿੰਗ ਲਾਈਨ ਚਲੀ ਗਈ। ਵੈਸੇ ਗੱਲ ਪੁੱਛਾਂ? ਪੁੱਛੋ ਨਾ। ਜੇ ਖੜਕਾਣਾ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਤਾਂ ਦਰਵਾਜ਼ਾ ਲਵਾਇਆ ਕਿਉਂ ਹੈ? ਪਟਾ ਦਿਓ। ਗਲਤੀ ਹੋ ਗਈ ਜੀ, ਅੱਜ ਤੋਂ ਬਾਅਦ ਤੁਹਾਨੂੰ ਸ਼ਿਕਾਇਤ ਦਾ ਮੌਕਾ ਬਿਲਕੁਲ ਨਹੀਂ ਦਿਆਂਗਾ। ਸੌਰੀ। ਇੱਕ ਗੱਲ ਹੋਰ ਕਹਿਣੀ ਸੀ। ਹਾਂ ਹਾਂ ਕਹੋ। ਮੈਂ ਘਰ ਆਉਣ ਤੋਂ ਲੇਟ ਹੋ ਜਾਇਆ ਕਰਾਂਗੀ ਕਿਉਂਕਿ ਮੇਰੇ ਨਵੇਂ ਨਾਟਕ ਦੀ ਰਿਹਰਸਲ ਚੱਲ ਰਹੀ ਹੈ। ਤੁਹਾਨੂੰ ਕੋਈ ਪ੍ਰੋਬਲਮ ਤਾਂ ਨਹੀਂ? ਨੋ, ਬਿਲਕੁਲ ਨਹੀਂ, ਤੁਹਾਡਾ ਆਪਣਾ ਘਰ ਹੈ। ਵੈਸੇ ਕਿਹੜੇ ਨਾਟਕ ਦੀ ਰਿਹਰਸਲ ਕਰ ਰਹੇ ਹੋ? 2 ਛੜਿਆਂ ਦੀ ਇੱਕ ਢੋਲਕੀ। ਕੀ ਕਿਹਾ? 2 ਛੜਿਆਂ ਦੀ ਇੱਕ ਢੋਲਕੀ। ਵਾਹ, ਬਿਊਟੀਫੁਲ ਟਾਈਟਲ। ਜੀ ਜੀ ਜੀ, ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਜਾਣ ਦਾ ਕੀ ਲਾਉਂਗੇ? ਕੀ ਲਵਾਂਗਾ? ਜ਼ਿਆਦਾ ਸੋਚਣ ਦੀ ਲੋੜ ਨਹੀਂ, ਕੋਈ ਆਫਰ ਨਹੀਂ ਦਿੱਤੀ, ਰਿਕੁਐਸਟ ਕੀਤੀ ਹੈ। ਜਾਓ ਤੇ ਜਾ ਕੇ ਦਰਵਾਜ਼ਾ ਬੰਦ ਕਰ ਦਿਓ। ਦਰਵਾਜ਼ਾ ਅੰਦਰੋਂ ਨਹੀਂ ਬਾਹਰੋਂ ਬੰਦ ਕਰਨ ਨੂੰ ਕਿਹਾ ਹੈ। ਸੌਰੀ ਜੀ, ਸੌਰੀ। ਸਿਮਰਨ, ਨੇਲ ਪੋਲਿਸ਼ ਬੜੀ ਘੈਂਟ ਲਾਈ ਆ। ਮੈਨੂੰ ਦੇ ਲੈ ਮੋਟੋ, ਇਧਰ ਦੇ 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 ਯਾਰ। ਕਿਉਂ ਬਈ, ਆਇਆ ਕੋਈ ਮਾੜਾ ਮੋਟਾ ਬਦਲਾਵ ਡੈਡੀਆਂ ਚ? ਮਾੜਾ ਨਹੀਂ, ਮੋਟਾ ਹੀ ਆਇਆ ਆ। ਡੈਡੀ ਜੀ ਨੇ ਤਾਂ ਘਰੇ ਜਿੰਮ ਹੀ ਖੋਲ ਲਿਆ, ਜਦ ਵੀ ਦੇਖੋ ਹਰ ਵੇਲੇ ਐਕਸਰਸਾਈਜ਼ ਹੀ ਕਰਦੇ ਰਹਿੰਦੇ ਆ। ਰੋਮਾਂਟਿਕ ਤੇ ਬੀਟ ਸੌਂਗ ਵੱਜਦੇ ਆ।
ਲੱਗਦਾ ਦੋਵੇਂ ਜਣੇ ਇਸ਼ਕ ਦਾ ਰੰਗ ਫੜ ਗਏ ਆ ਤਾਂ ਹੀ ਮੁਸ਼ਕ ਗਏ ਲੱਗਦੇ ਆ ਆ ਤੂੰ ਬਤਾਉਂ ਕੀ ਭਲਾ ਹੈ 50 ਰੁਪਏ ਕਿਲੋ ਜੀ ਓਏ ਤੇਰਾ ਭਲਾ ਹੋ ਜੇ 50 ਰੁਪਏ ਕਿਲੋ ਬਤਾਉਂ ਓਏ 100 ਰੁਪਏ ਦੀ ਤਾਂ ਪੂਰੀ ਮੁਰਗੀ ਮਿਲ ਜਾਂਦੀ ਹੈ ਕੁਕੜੂ ਕੂ ਕਰਦੀ ਹੋਈ ਮੁਰਗੀ ਤਾਂ ਮਿਲ ਜਾਂਦੀ ਜੀ ਪਰ ਉਹਦਾ ਪਰਥਾ ਨਹੀਂ ਬਣਦਾ ਪ੍ਰਕਾਸ਼ ਬੜਾ ਪਾਣੀ ਛਿੜਕਣ ਲੱਗਿਆ ਹੋਇਆ ਕੀ ਗੱਲ ਸਬਜ਼ੀਆਂ ਬੇਹੋਸ਼ ਨੇ ਸਬਜ਼ੀਆਂ ਬੇਹੋਸ਼ ਨਹੀਂ ਅੱਜ ਕੱਲ ਤਾਂ ਸਗੋਂ ਸਬਜ਼ੀਆਂ ਖਰੀਦਣ ਵਾਲੇ ਬੇਹੋਸ਼ ਨੇ ਖਰੀਦਣ ਵਾਲੇ ਤਾਂ ਆਪੇ ਬੇਹੋਸ਼ ਹੋਣੇ ਆ ਸੇਬਾਂ ਦੇ ਭਾਅ ਤੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਗੰਢੇ ਕੀਤੇ ਹੋਏ ਆ ਲੈ ਭਾਈ ਆ ਫੜ ਮੇਰੇ ਕੋਲ ਖੁੱਲੇ ਨਹੀਂ ਆ ਜੀ ਕਿਤੇ ਸੱਜਿਓ ਖੱਬਿਓ ਲੈ ਲਓ ਜੀ ਸੱਜਿਓ ਖੱਬਿਓ ਲੈ ਲਓ ਸੱਦ ਕੇ ਜਾਈਏ ਤੇਰੀ ਡੀਲ ਦੇ ਐਕਸਕਿਊਜ਼ ਮੀ ਕੁਤਮਨਾਰ ਬੇਗਿਆ ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ ਮੈਨੂੰ ਮਾਫ ਕਰ ਦਿਓ ਭਾਵੇਂ ਜਿਹਦੀ ਮਰਜ਼ੀ ਸੁਖਵਾ ਲਓ ਅੱਜ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮੈਂ ਤੁਹਾਡੀ ਘਰ ਵਾਲੀ ਨੂੰ ਕਦੇ ਗੰਦੀ ਨਜ਼ਰ ਨਾਲ ਨਹੀਂ ਦੇਖਾਂਗਾ ਦੇਖ ਲੈ ਪਰ ਉਹਦੇ ਲਈ ਤੈਨੂੰ ਉੱਪਰ ਜਾਣਾ ਪੈਣਾ ਭਰਾਵਾ ਤੇਰੀਆਂ ਸਬਜ਼ੀਆਂ ਕੱਲ ਲੈ ਲਾਂਗੇ ਅੱਜ ਲਈ ਤਾਂ ਮਿਲ ਗਈ ਕੀ ਕਰਵਾ ਲਿਆ ਜੀ ਤੁਸੀਂ ਮੱਠੇ ਕੋਲ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਅੰਕਲ ਜੀ ਇਹ ਇੱਥੇ ਕਿਉਂ ਆਇਆ ਮੈਂ ਦੱਸਦੀ ਹਾਂ ਆਓ ਆਓ ਪਹਿਲਾਂ ਆਓ ਆਰਾਮ ਆਰਾਮ ਕੀ ਆਰਾਮ ਕੀ ਗਈ ਠੀਕ ਹੈ ਹਾਂਜੀ ਮੈਂ ਸੜਕ ਤੇ ਜਾ ਰਹੀ ਸੀ ਇੱਕ ਮੁਸ਼ਟੰਡੇ ਨੇ ਮੇਰਾ ਪਿੱਛਾ ਕਰਨਾ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦਿੱਤਾ ਕੌਣ ਸੀ ਉਹ ਭੂਤਨੀ ਦਾ ਭਲਾ ਮੈਨੂੰ ਕਿੱਦਾਂ ਪਤਾ ਹੋਊ ਮੈਂ ਕਿਹੜਾ ਵਾਰਾ ਗੁੰਡਿਆਂ ਤੋਂ ਉਹਨਾਂ ਦਾ ਨਾਮ ਪਤਾ ਪੁੱਛਦੀ ਫਿਰਦੀ ਆ ਜੇ ਨਾਮ ਨਹੀਂ ਸੀ ਪੁੱਛਿਆ ਤਾਂ ਕਮ ਸੇ ਕਮ ਆਪਣੇ ਮੋਬਾਈਲ 'ਚ ਉਹਦੀ ਫੋਟੋ ਤਾਂ ਖਿੱਚ ਲੈਣੀ ਸੀ ਨਾ ਫੋਟੋ ਖਿੱਚਣ ਨੂੰ ਧਰਮਿੰਦਰ ਦਾ ਮੁੰਡਾ ਸੀ ਹਾਂ ਇਹ ਗੱਲ ਵੀ ਹੈ ਫਿਰ ਕੀ ਹੋਇਆ ਫਿਰ ਇੱਕ ਮੁਸ਼ਟੰਡਾ ਛਾਤੀ ਤਾਣ ਕੇ ਮੇਰੇ ਅੱਗੇ ਖਲੋ ਗਿਆ ਫਿਰ ਕੀ ਹੋਇਆ ਫਿਰ ਇਸ ਦਲੇਰ ਕੁੜੀ ਨੇ ਮੈਨੂੰ ਬਚਾਇਆ ਠੀਕ ਹੈ ਠੀਕ ਹੈ ਸਿਮਰਨ ਜੀ ਭਲਾ ਮੈਂ ਕਿੱਥੇ ਸੀ ਜਦੋਂ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਮੁਸ਼ਟੰਡਿਆਂ ਤੋਂ ਬਚਾ ਰਹੀ ਸੀ ਵਾਹ ਕਿਉਂ ਯਾਦਾਸ਼ਤ ਹੈ ਸ਼ਾਬਾਸ਼ ਕੁੜੀਏ ਜਿਉਂਦੀ ਰਹਿ ਫਿਰ ਕੀ ਹੋਇਆ ਜਲਦੀ ਦੱਸੋ ਨਾ ਜਲਦੀ ਨੂੰ ਤੁਸੀਂ 9:50 ਦੀ ਬਠਿੰਡਾ ਐਕਸਪ੍ਰੈਸ ਨੂੰ ਹਰੀ ਝੰਡੀ ਦਿਖਾਣੀ ਆ ਅਰਜੁਨ ਮੈਂ ਕਿੱਥੇ ਸੀ ਜਦੋਂ ਗੁੰਡਾ ਕਹਿੰਦਾ ਮਾਰ ਦਊਂ ਗੋਲੀ ਹਾਂ ਫਿਰ 4 ਮੁਸ਼ਟੰਡੇ ਹੋਰ ਆ ਗਏ ਇੱਕ ਨੇ ਕੱਸ ਕੇ ਮੇਰੇ ਗਿੱਟਿਆਂ ਤੇ ਮਾਰੀ ਰੋਡ ਤੇ ਦੂਜਾ ਕੱਢ ਲਿਆਇਆ ਕਿਰਪਾਨ ਓ ਮਾਈ ਗੋਡ ਫਿਰ ਕੀ ਹੋਇਆ ਫਿਰ ਫਿਰ ਇਹ ਗੱਭਰੂ ਉਹਨਾਂ ਬਦਮਾਸ਼ਾਂ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਆ ਕੇ ਖੜਾ ਹੋ ਗਿਆ ਇਹਨੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਉਹ ਛਿੱਤਰ ਪਰੇਡ ਕੀਤੀ ਕਿ ਹੁਣ ਕਦੇ ਵੀ ਕਿਸੇ ਹੌਟ ਸੈਕਸੀ ਕੁੜੀ ਨੂੰ ਛੇੜਨ ਦੀ ਹਿੰਮਤ ਨਹੀਂ ਕਰਨਗੇ ਮਾਫ ਕਰਨਾ ਛੇੜਨ ਦੀ ਹਿੰਮਤ ਆ ਫਿਰ ਮਾਰ ਚੂਜੇ ਬੰਦੇ 'ਚ ਵੀ ਆ ਜਾਂਦੀ ਆ ਜੇ ਬੇਢੰਗੇ ਲੀੜੇ ਪਾ ਕੇ ਘਰੋਂ ਨਿਕਲਣਗੇ ਇਸ ਗੱਲੋਂ ਮੈਨੂੰ ਸਿਮਰਨ ਤੇ ਮਾਨ ਹੈ ਕਿੰਨੀ ਕੋਮਲ ਘਰੇਲੂ ਸੰਸਕਾਰੀ ਤੇ ਵੈਲ ਡਰੈਸਡ ਕੁੜੀ ਹੈ ਕਾਸ਼ ਮੈਂ ਅਰਜੁਨ ਦੀ ਮਾਂ ਹੁੰਦੀ ਹੁੰਦੀ ਹਾਂ ਵੈਸੇ ਤੁਸੀਂ ਆ ਕੀ ਕਹਿ ਦਿੱਤਾ ਭਲਾ ਤੁਸੀਂ ਕੀ ਸੁਣਿਆ ਜੋ ਤੁਸੀਂ ਕਿਹਾ ਮੈਂ ਕੀ ਕਿਹਾ ਜੇ ਤੁਸੀਂ ਸਿਮਰਨ ਤੇ ਮਾਤਾ ਜੀ ਹੁੰਦੇ ਮਾਤਾ ਜੀ ਮੇਰਾ ਮਤਲਬ ਹੈ ਮਦਰ ਮੰਮੀ ਆਈ ਮੀਨ ਮਮ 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 ਫਿਰ ਫਿਰ ਤਾਂ ਅੱਗੇ ਤੁਸੀਂ ਦੱਸ ਰਹੇ ਸੀ ਓ ਮੈਂ ਕਹਿ ਰਹੀ ਸੀ ਜੇ ਮੈਂ ਅਰਜੁਨ ਦੀ ਮਾਂ ਹੁੰਦੀ ਤਾਂ ਬਿਨਾਂ ਸੋਚਿਆ ਸਿਮਰਨ ਵਰਗੀ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਆਂਦੀ ਮੇਜਰ ਦੀ ਧੀ ਕਰਨਲ ਦੀ ਨੂੰ ਕਿਉਂ ਕੀ ਕਮੀ ਹੈ ਇਹਦੇ ਚ ਖਾਨਦਾਨੀ ਕੁੜੀਆਂ ਨਿੱਕੇ ਨਿੱਕੇ ਕੱਪੜੇ ਪਾ ਕੇ ਸਕੂਟੀ ਤੇ ਗੇੜੀਆਂ ਨਹੀਂ ਲਾਉਂਦੀਆਂ ਹੁੰਦੀਆਂ ਤਾਂ ਕੀ ਹੋ ਗਿਆ ਕਾਲਜ ਪੜ੍ਹਦਿਆਂ ਮੈਂ ਵੀ ਨਿੱਕੇ ਨਿੱਕੇ ਕੱਪੜੇ ਪਾਉਂਦੀ ਸੀ ਬੰਦੇ ਦੀ ਸੋਚ ਮਾੜੀ ਹੁੰਦੀ ਆ ਪਹਿਰਾਵਾ ਨਹੀਂ ਮੈਂ ਉਸ ਘਰ ਚ ਨਹੀਂ ਰਹਿ ਸਕਦੀ ਜਿੱਥੇ ਔਰਤ ਦੀ ਇੱਜ਼ਤ ਨਾ ਹੋਵੇ ਬੇਬੀ ਨੋ ਡੋਲ ਸੌਰੀ ਜੀ ਸੌਰੀ ਮੈਥੋਂ ਗਲਤੀ ਹੋ ਗਈ ਦਰਅਸਲ ਮੇਰਾ ਝਗੜਾ ਤਾਂ ਇਹਦੇ ਪਿਓ ਨਾਲ ਹੈ ਤੇ ਅੱਖ 'ਚ ਵਿਚਾਰਾ ਮੇਰੇ ਇਹ ਰੜਕਣ ਲੱਗ ਪਿਆ ਅੱਜ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮੈਂ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਠੀਕ ਕਰਨ ਦੀ ਪੂਰੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਾਂਗਾ ਜੇ ਅਰਜੁਨ ਨੂੰ ਪੁੱਤ ਮੰਨ ਕੇ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਤਾਂ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਪੂਰੀ ਹੋਣ ਦੀ ਗਾਰੰਟੀ ਮੇਰੀ ਅਰਜੁਨ ਜੀ ਮੈਨੂੰ ਮੇਰੇ ਕਮਰੇ ਤੱਕ ਛੱਡ ਦੇ ਦੂਜਾ ਮੈਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕਮਰੇ ਤੱਕ ਛੱਡ ਦੇਵਾਂਗਾ ਜੀ ਸਤਵਚਨ ਜੇ ਮੇਰੀ ਫੇਰ ਜ਼ਰੂਰਤ ਪਈ ਤਾਂ ਮੈਨੂੰ ਦੱਸ ਦੇਣਾ ਮੈਂ ਹਾਜ਼ਰ ਹੋ ਜਾਵਾਂਗਾ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਅੰਕਲ ਜੀ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਪੁੱਤਰ ਜੀ ਚਲੋ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਕਮਰੇ ਤੱਕ ਤੁਹਾਨੂੰ ਛੱਡ ਦੇਵਾਂ ਜਿੰਨਾ ਕੱਸ ਕੇ ਤੁਸੀਂ ਫੜਿਆ ਛੱਡ ਤਾਂ ਦਿਓਗੇ ਨਾ ਕਿਸੇ ਗੱਲ ਦੀ ਕਮੀ ਨਹੀਂ ਹੈ ਯਾਰਾਂ ਨੂੰ ਕੋਈ ਕਮੀ ਨਹੀਂ ਹੈ ਜੇਬਾਂ ਵਿੱਚ ਰੁਪਈਏ ਫੁੱਲਣੇ ਸਾਰੇ ਮੂਮੈਂਟ ਵੰਡਣ ਫੁੱਲਣੇ ਉਹ ਸਾਡੀਆਂ ਤਾਂ ਹਰ ਪਲ ਹੀ ਤੈਨੂੰ ਅਕਲ ਨਹੀਂ ਹੈ ਚਪੇੜ ਮਾਰਨੀ ਮੈਂ ਤੇਰੇ
80 रुपए पीस। 11 दियां पौ 12 11 दियां पौ 12 हो। होवे भी पर टेंशन आपा लेंदे नी, किसे दा माड़ा सुनदे नी ते किसे नू माड़ा कहंदे नी। ओ भावे टेंशन होवे भी पर टेंशन आपा लेंदे नी, किसे दा माड़ा सुनदे नी ते किसे नू माड़ा कहंदे नी। साडियां तां मस्ती नाल जुड़ियां रहंदियां दिल दियां तारां। यारा दियां पौ 12 मैंने तो यकीन ही नहीं हो रहा मैं तेनू मिल रही हूँ। आई एम सो हैप्पी। तुसी कौन? मैं तो अनु पछाणिया नहीं। अच्छा जी, इतनी जल्दी भूल गया? याद है तू 2 साल पहले बठिंडे आया सी बास्केटबॉल दे मैच ले ते तू मैनू बास्केटबॉल भी गिफ्ट किता सी। दिल बना के विद लव मोना। ते अपने नंबर भी तो एक्सचेंज हुए सी। फिर कुछ नहीं, असी 2 महीने तक गल्ला मारियां। एंड यू नो व्हाट, उस तो बाद ना मेरा फोन चोरी हो गया सी, ताई दा नंबर भी लॉस्ट हो गया सी। ओहो, वैसे कल दस अजय भी तो सिंगल ही है। आ कुड़ी कौन है? मेरी गर्लफ्रेंड आ। अच्छा, ताई तेरे सान ही निकल दे पाए। चलो कोई गल नहीं, यू गाइस कैरी ऑन। बाय। Bye, Arjun. With love, Mona. 2 महीने गला मारिया ने, Mona. ए, उन्हें 2 साल पहला भी तो किया, ओ नहीं सुनिया तेनू? जी करदा लत्ता तोड़ दिया तेरी। ओ नाना, लत्ता ना तोड़ी, लत्ता नाल ही तो मैच खेली दा है। ता फिर सिर बन देनिया तेरा। फिर व्याह पिछो खाएंगी की? ता फिर एक काम कर दिया। मैं ना तेरा नक तोड़ देनी है। हां ठीक है, नक तोड़ दे। कट्टो कट किस करते वक्त कोई चीज
ਬੜਾ ਕੁਝ ਹੋਈ ਜਾਂਦਾ ਆ, ਅਖਬਾਰ ਤੇ ਅਖਬਾਰ ਭਰਿਆ ਪਿਆ ਆ। ਜੁਗਨੂ ਸਾਲਿਆ ਤੇਰੀ ਕਿਸਮਤ ਹੀ ਮਾੜੀ ਆ, ਅੱਜ ਕੋਈ ਨਾ ਤਾਂ ਮਸਾਲੇਦਾਰ ਖਬਰ ਹੀ ਹੱਥ ਲੱਗੀ ਆ। ਹੇ ਰੱਬਾ, ਉਹ ਕੋਈ ਝੂਠਾ ਮੰਤਰੀ ਮਰ ਜਾ, ਜਾਂ ਕਿਸੇ ਦੀ ਕੁੜੀ ਚਿੜੀ ਘਰੋਂ ਹੀ ਭੱਜ ਜਾ, ਕਿਸੇ ਦੀ ਦੁਕਾਨ ਨੂੰ ਅੱਗ ਹੀ ਲੱਗ ਜਾ, ਨਹੀਂ ਤਾਂ ਜਿਹੜੀ ਕਾਰ ਜਾਂਦੀ ਆ ਕਿਸੇ ਟਰੱਕ ਚ ਹੀ ਵੱਜ ਜਾ। ਬੇਬੀ ਡੋਲ ਆ ਪਟੋਲਾ, ਮੇਜਰ ਦੇ ਘਰ ਨੂੰ ਕਿਧਰ ਹੋਏ? ਜਗਨੂ ਆ ਗਈ ਖਬਰ, ਹੋਏ ਚੱਕ ਦੇ। ਆ ਗਿਆ ਆ ਗਿਆ। ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ। ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ। ਮੈਨੂੰ ਪਛਾਣਿਆ ਜੀ? ਤਾਂ ਤੂੰ ਦੇਸ਼ ਦਾ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਲੱਗਿਆ, ਜਿਹੜਾ ਹਰ ਕੋਈ ਤੈਨੂੰ ਪਛਾਣੂਗਾ ਹੈ। ਐਡੀ ਵੀ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ, ਮੇਰਾ ਇਲਾਕੇ ਚ ਨਾਂ ਚੱਲਦਾ, ਮੈਂ ਮਸ਼ਹੂਰ ਪੱਤਰਕਾਰ, ਮੈਨੂੰ ਜੁਗਨੂ ਕਹਿੰਦੇ ਆ। ਜੇ ਤੁਸੀਂ ਵੀ ਕਹੋ ਤਾਂ ਤੁਹਾਡੀ ਵੀ ਵਧੀਆ ਜੀ ਇੰਟਰਵਿਊ ਛਾਪ ਕੇ ਤੁਹਾਨੂੰ ਵੀ ਮਸ਼ਹੂਰ ਕਰ ਦਈਏ। ਓਏ, ਮੈਂ ਤੇਰੇ ਵਰਗੇ ਨਿਖੱਟੂ ਪੱਤਰਕਾਰਾਂ ਨੂੰ ਇੰਟਰਵਿਊ ਨਹੀਂ ਦਿੰਦੀ। ਤੂੰ ਜਾ ਆਪਦਾ। ਕੀ ਹੈ? ਮੈਂ ਤਾਂ ਚਲੇ ਜਾਣਾ ਜੀ, ਪਰ ਤੁਸੀਂ ਇੱਧਰ ਕਿੱਧਰ? ਓਏ ਜਾਲੀ ਪੱਤਰਕਾਰਾ, ਤੈਨੂੰ ਇਹ ਵੀ ਨਹੀਂ ਪਤਾ ਕਿ ਸਟਾਰ ਬੇਬੀ ਡੋਲ ਮੇਜਰ ਦੇ ਘਰੇ ਕਿਰਾਏ ਤੇ ਰਹਿੰਦੀ ਆ। ਦਫਾ ਹੋ ਜਾ। ਮੈਂ ਵੀ ਜੁਗਨੂ, ਬੋਲ ਦਾ ਇੰਤਜ਼ਾਮ ਤਾਂ ਪੱਕਾ ਹੋ ਗਿਆ ਪੁੱਤ। ਜਾਂਦੀ ਜਾਂਦੀ ਬੀਬੀ ਨੇ ਖਬਰ ਵਧੀਆ ਦੇ ਦਿੱਤੀ ਆ। ਕੀ ਬਕਵਾਸ ਕਰ ਰਹੇ? ਸਾਲਿਆ ਘਰ ਚ ਉਸ ਕੇ ਆਇਆ ਹੁਣ, ਉਹ ਤਾਂ ਮੇਰੇ ਘਰੇ ਰਹਿੰਦੀ ਆ। ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ, ਥੱਪੜ ਭਵਾਂ ਦੋ ਹੋਰ ਲਾ ਲੋ, ਪਰ ਰਹਿੰਦੀ ਉਹ ਮੇਜਰ ਦੇ ਕੋਲ ਹੀ ਆ। ਜੇ ਤੇਰੀ ਗੱਲ ਚ ਭੋਰਾ ਵੀ ਦਮ ਹੋਇਆ ਨਾ, ਤਾਂ ਇਹ ਸਮਝ ਲੈ ਤੇਰਾ ਕੱਚਾ ਮਕਾਨ ਮੈਂ ਰਾਤੋ ਰਾਤ ਪੱਕਾ ਕਰ ਦੂ, ਤੇ ਜੇ ਤੇਰੀ ਗੱਲ ਨਿਕਲੀ ਝੂਠ, ਤੇਰੀ ਇਹ ਬੈਕ ਲਾਈਟ ਜੀ ਭੰਨ ਦੇਣੀ ਆ, ਜਿਹੜੀ ਬਿਨਾਂ ਸੈੱਲਾਂ ਤੇ ਟਿਮ ਟਿਮ ਕਰਦੀ ਰਹਿੰਦੀ। ਮਨਜ਼ੂਰ। ਹੇ ਮਾਈ ਸੱਚੀਆਂ ਜੋਤਾਂ ਵਾਲੀ, ਜੁਗਨੂ ਦੀ ਗੱਲ ਝੂਠ ਹੀ ਨਿਕਲੇ। ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ, ਹੁਣ ਮੁੱਕ ਰਿਹੋ ਨਾ, ਆਪਣੀ ਜ਼ੁਬਾਨ ਤੇ ਪੱਕੇ ਰਿਹੋ। ਉਹ ਵੇਖੋ ਮੇਰਾ ਜਾ ਰਿਹਾ ਪੱਕਾ ਮਕਾਨ। ਤੇਰੀ ਜੁਗਨੂ ਨੇ ਸਿਆਪਾ ਪਾਤਾ। ਯੈਸ, ਡੈਡੀ ਤੇ ਜੁਗਨੂ ਦੇਖ ਰਹੇ ਨੇ ਯੂਟਨ ਮਾਲ। ਜੁਗਨੂਆ, ਤੂੰ ਬਹੁਤ ਕਮੀਨਾ ਯਾਰਾ, ਮੇਰੇ ਦਿਲ ਤੇ ਜੇਸੀਬੀ ਚਲਾ ਕੇ ਆਪਣੇ ਲੈਂਟਰ ਪੱਕੇ ਪਾਉਣ ਨੂੰ ਫਿਰਦਾ। ਇਹਨੇ ਕਿਹੜਾ ਰੂਟ ਫੜ ਲਿਆ? ਇਹ ਤਾਂ ਮੇਜਰ ਦੇ ਘਰ ਵੜੀ ਨਹੀਂ। ਜੈਕਾਰਾ ਸੱਚੀਆਂ ਜੋਤਾਂ ਵਾਲੀ ਦਾ ਬੋਲ ਸਾਚੇ ਦਰਬਾਰ ਕੀ ਜੈ। ਹੁਣੇ ਪਹਿਲਾਂ ਪਾਉਣ ਲੱਗ ਪਈ। ਸਾਲਿਆ ਤੂੰ ਟੱਟੂ ਦਾ ਜਸੂਸ ਆ, ਜਿਹਨੂੰ ਇਹ ਨਹੀਂ ਪਤਾ ਕਿ ਉਹਨੂੰ ਨੀਂਚ ਚੱਲਣ ਦੀ ਬਿਮਾਰੀ ਆ। ਉਹ ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ, ਇਹਨੇ ਮੈਂ ਆਪ ਤਾਂ ਗੱਲ ਕੀਤੀ ਆ। ਓਏ ਬਿੱਜੂ ਆ, ਜਿਹੜਾ ਬੰਦਾ ਨੀਂਚ ਤੁਰ ਸਕਦਾ ਉਹ ਨੀਂਚ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦਾ। ਤੈਨੂੰ ਇੱਕ ਸੰਸਕਾਰੀ ਦਰਵੇਸ਼ਣੀ ਤੇ ਤੋਂ ਲਾਉਂਦਿਆਂ ਤੇਰੀ ਬੈਕ ਲਾਈਟ ਵੀ ਫਿਊਜ਼ ਹੋਈ। ਕਿੱਥੇ ਗਿਆ? ਅੱਜ ਨਹੀਂ ਬਚਦਾ ਸਾਲਿਆ, ਅੱਜ ਤਾਂ ਗੋਲੀ ਚੱਲੂਏ ਚੱਲੂ। ਮਰ ਗਿਆ ਓਏ, ਲੈ ਲਿਆ ਬੇਬੀ ਡੋਲ ਨੇ ਲੱਕੋ। ਓਏ ਹੁਣ ਚੱਲਿਆ ਕਿੱਥੇ ਆ? ਮਕਾਨ ਤਾਂ ਪੱਕਾ ਕਰਾ ਜਾ, ਮੈਂ ਤਾਂ ਸਰੀਆ ਸਮਿੰਟ ਵੀ ਸਟਾਈ ਬੈਠਾ। ਆਪਣਾ ਹੱਥ ਨਹੀਂ ਚਲਿੱਤਰੋ, ਉਹ ਕਰਨਲ ਸਾਹਿਬ ਪੱਕੇ ਨੂੰ ਗੋਲੀ ਮਾਰੋ, ਮੈਂ ਤਾਂ ਕੱਚਾ ਵੀ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਕਰਾ ਦੂੰ। ਪੱਕੇ ਨੂੰ ਕਿਉਂ? ਗੋਲੀ ਤੇਰੇ ਕਿਉਂ ਨਾ ਮਾਰੋ? ਪਟਾਕੇ ਕਿੰਨੇ ਚਲਾਏ? ਇੰਡੀਆ ਫੇਰ ਜਿੱਤ ਗਿਆ। ਇੰਡੀਆ ਦਾ ਤਾਂ ਪਤਾ ਨਹੀਂ ਜਿੱਤਿਆ ਕਿ ਨਹੀਂ ਜਿੱਤਿਆ, ਪਰ ਅੱਜ ਮੈਂ ਹਾਰਦਾ ਹਾਰਦਾ ਜ਼ਰੂਰ ਬਚਿਆ। ਮੈਂ ਕਿੱਥੇ ਆ? ਤੁਸੀਂ ਮੇਰੀ ਗੋਦ ਚ? ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਗੋਦ ਲੈ ਲਿਆ? ਪਾਤੀਆਂ ਚਾਸ਼ਨੀ ਚ ਪਕੌੜੀਆਂ। ਹੈ, ਅਸੀਂ ਇੱਥੇ ਕਿਵੇਂ ਆ ਗਏ? ਜਿੱਦਣ ਦਾ ਤੁਸੀਂ ਦੱਸਿਆ ਕਿ ਮੈਨੂੰ ਨੀਂਦ ਵਿੱਚ ਚੱਲਣ ਦੀ ਬਿਮਾਰੀ ਹੈ, ਮੈਂ ਤਾਂ ਉਦੋਂ ਦਾ ਤੁਹਾਡੇ ਮਗਰ ਮਗਰ ਤੁਹਾਡੀ ਪੈਰ ਚ ਪੈਰ ਧਰਦਾ ਆ ਰਿਹਾ ਕਿ ਤੁਸੀਂ ਕਿਤੇ ਗਿਰ ਕੇ ਸੱਟ ਫੇਟ ਨਾ ਖਾ ਲਵੋ। ਹਾਏ ਵੇ ਮੇਰਾ ਬਲੂੰਗੜਾ। ਹਾਏ ਨੀ ਮੇਰੀ ਬੇਬੀ ਡੋਲ। ਮਾਰਿਆ ਗਿਆ ਹੀ ਜੁਗਨੂ ਅੱਜ, ਓਏ ਬਚ ਗਿਆ ਤੂੰ, ਬੜੀ ਡਰਾਮੇਬਾਜ਼ ਜਨਾਨੀ ਓਏ। ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਬੇਬੀ ਡੋਲ, ਤੂੰ ਸੱਪ ਦੀ ਸਿਰੀ ਤੇ ਪੈਰ ਰੱਖਿਆ, ਤੈਨੂੰ ਇਹੋ ਜਿਹਾ ਦੱਸੂਗਾ ਨਾ। ਮੈਂ ਮੰਨਦੀ ਹਾਂ ਮੈਂ ਡਰਦੀ ਹਾਂ, ਪਰ ਕਿਸੇ ਦੀ ਕਮਜ਼ੋਰੀ ਦਾ ਨਜਾਇਜ਼ ਫਾਇਦਾ ਨਹੀਂ ਚੁੱਕੀਦਾ। ਬਾਹਰ ਚੱਲ, ਬਾਹਰ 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 ਬਾਹਰ। ਜੇ ਹੁਣ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਤੰਗ ਕੀਤਾ ਨਾ, ਤਾਂ ਤੇਰੀਆਂ ਚੂਹੇ ਮੁੱਛਾਂ ਜੀਆਂ ਪੱਟ ਕੇ ਤੇਰੇ ਹੱਥ 'ਚ ਫੜਾ ਦੇਣੀਆਂ। ਮੈਨੂੰ ਇਹ ਵੀ ਪਤਾ ਚੂਹੇ ਮੁੱਛਾਂ ਨਾਲ ਹੀ ਤਾਂ ਤੇਰੀ ਟੌਰ ਹੈ। ਥੈਂਕ ਯੂ। ਤੁਸੀਂ ਕਦੋਂ ਆਏ? ਜਦੋਂ ਮੇਰੀਆਂ ਮੁੱਛਾਂ ਦੀ ਪ੍ਰਸ਼ੰਸਾ ਹੋ ਰਹੀ ਸੀ। ਨਹੀਂ ਨਹੀਂ, ਉਹ ਤਾਂ ਮੈਂ ਹੈ ਚਲਾ ਗਿਆ। ਚੰਗਾ ਹੈ। ਤੁਸੀਂ ਖੜੇ ਕਿਉਂ? ਆਓ ਬੈਠੋ। ਅਲਮਾਰੀ ਤੇ? ਨਹੀਂ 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 ਨਹੀਂ, ਸੋਫੇ ਤੇ। ਬਾਈ ਦਾ ਵੇ, ਤੁਸੀਂ ਉੱਪਰ ਕੀ ਕਰ ਰਹੇ ਹੋ? ਬਸ
साफ सफाइयां बहुतियां सफाइयां देण दी लोड़ नहीं हुण ते असीं इक दूजे दीआं रमझां बड़ी चंगी तरह जानदे आं आओ ना पूरी दुनिया च वायरल करूंगा ओ कमीना एहो जी जिंदगी जीण नालो ता चंगा है तुसी मैनू गोली मार दियो हाय हुण तुसी सच्ची मैनू गोली मारोगे गोली ता हुण चलूगी ਉਹਨਾਂ ਅੱਖਾਂ ਤੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਤੁਹਾਡੀ ਫੋਟੋ ਖਿੱਚੀ ਮੇਜਰ ਸਾਹਿਬ ਮੇਜਰ ਸਾਹਿਬ ਜਿਹੜੀ ਮੈਂ ਫੋਟੋ ਤੁਹਾਡੇ ਲਈ ਲੈ ਕੇ ਆਇਆ ਨਾ ਉਸ ਫੋਟੋ ਨੂੰ ਦੇਖ ਕੇ ਤੁਹਾਡੇ ਪੈਰਾਂ ਥੱਲੇ ਜ਼ਮੀਨ ਨਿਕਲ ਜਾਊਗੀ ਉਹ ਫੋਟੋ ਇਹਨਾਂ ਦੀ ਹੈ ਨਾ ਹਾਂਜੀ ਹਾਏ ਰੱਬਾ ਇਸ ਆਦਮੀ ਨੇ ਮੇਰਾ ਐਮਐਮਐਸ ਵੀ ਬਣਾ ਲਿਆ ਇਹ ਫੋਟੋ ਫੌਰਨ ਡਿਲੀਟ ਕਰ ਦੇ ਮੇਜਰ ਸਾਹਿਬ ਡਿਲੀਟ ਕਰਾਉਣ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਇੱਕ ਵਾਰੀ ਫੋਟੋ ਦੇਖ ਤਾਂ ਲਓ ਫੋਟੋ ਦੇਖਦੇ ਸਾਰੀ ਤੁਹਾਡੀਆਂ ਅੱਖਾਂ ਖੁੱਲੀਆਂ ਦੀਆਂ ਖੁੱਲੀਆਂ ਰਹਿ ਜਾਣੀਆਂ ਜੇ ਤੂੰ ਫੋਟੋ ਡਿਲੀਟ ਨਹੀਂ ਕੀਤੀ ਨਾ ਤਾਂ ਮੈਂ ਤੇਰੀਆਂ ਅੱਖਾਂ ਹਮੇਸ਼ਾ ਲਈ ਬੰਦ ਕਰ ਦੇਣੀਆਂ ਮੇਜਰ ਸਾਹਿਬ ਕਿਸੇ ਹੋਰ ਫੋਲਡਰ ਚ ਵੀ ਤਾਂ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ ਨਾ ਜੁਗਨੂਆ ਆ ਫੋਨ ਜ਼ਮੀਨ ਤੇ ਮਾਰ ਕੇ ਫੌਰਨ ਤੋੜ ਦੇ ਨਹੀਂ ਤਾਂ ਗੋਲੀ ਮੈਂ ਤੇਰੇ ਸੀਨੇ ਚ ਨੂੰ ਕੱਢ ਦੇਣੀ ਹੈ ਪਹਿਲਾਂ ਨਿਸ਼ਕਾਨ ਬਣਾ ਕੇ ਹੁਣ ਰਹਿਣ ਤੋੜ ਦਾ ਹੁਣ ਬਾਰੀ ਤੇਰੀ ਗੋਲੀ ਨਾ ਮਾਰਿਓ ਪੱਤਰਕਾਰੀ ਮਰ ਜਾਓਗੇ ਛੱਡ ਦੇ ਮੈਨੂੰ ਮੈਂ ਤੁਹਾਡੀ ਇੱਜ਼ਤ ਵਾਸਤੇ ਕੁਝ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦਾ ਰਹਿ ਗਿਆ ਮੈਂ ਰਹਿ ਦਿਓ ਫੜ ਜਾਓ ਟੌਲ ਜੀ ਫੜ ਜਾ ਬੇਬੀ ਟੌਲ ਤੇਰਾ ਦੁਨੀਆ ਸਾਹਮਣੇ ਮੈਂ ਚਿੱਤਰਹਾਰ ਨਾਚ ਲਾਇਆ ਨਾ ਤਾਂ ਮੈਨੂੰ ਜੁਗਨੂ ਨਾ ਕਹੀ ਇਹਦਾ ਵੀ ਇਲਾਜ ਕਰਨਾ ਪੈਣਾ ਹੈ ਚੱਕ ਲਓ ਜੁਗਨੂ ਕੋਈ ਗੱਲ ਨੀ ਪੁੱਤ ਦੇਖ ਲੂ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਕੱਲੇ ਕੱਲੇ ਨੂੰ ਜਦੋਂ 20-20 ਸਾਲ ਦੀ ਸਜ਼ਾ ਨਾ ਕਰਾਈ ਨਾ ਤਾਂ ਮੇਰਾ ਨਾਮ ਵੀ ਜੁਗਨੂ ਪੱਤਰਕਾਰ ਨਹੀਂ ਨਾਲੇ ਦੇਖ ਲੂ ਮੈਂ ਤੁਹਾਡੀ ਵੱਡੀ ਲੀਡਰੀ ਨੂੰ ਐਦਾਂ ਕਰੀਦਾ ਵੱਡਿਆਂ ਦੇ ਨਾਲ ਰਿਸਪੈਕਟ ਨਾਮ ਦੀ ਵੀ ਕੋਈ ਚੀਜ਼ ਹੁੰਦੀ ਹੈ ਜਾਓ ਇੱਥੋਂ ਬੱਲੇ ਨੇ ਤੇਰੇ ਫੱਫੇ ਕੁੱਟਣੀ ਹੈ ਇਹ ਜਿਹੜੇ ਤੂੰ ਮਿੱਠੇ ਪੋਚੇ ਲਾਉਣੀ ਨਾ ਮੈਂ ਸਭ ਜਾਣਦਾ ਜੁਗਨੂ ਜੀ ਨੂੰ ਕੁਰਸੀ ਤੇ ਬਿਠਾਓ ਔਰ ਬਿਠਾ ਧਿਆਨ ਨਾਲ ਓਏ ਬਿਠਾਣ ਨੂੰ ਕਿਹਾ ਸੀ ਸੁੱਟਣ ਨੂੰ ਨਹੀਂ ਜੁਗਨੂ ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣ ਉਹ ਜਾ ਕੇ ਗੱਲਾਂ ਕਰਨਲ ਤੇ ਮੇਜਰ ਨੂੰ ਸੁਣਾ ਮੈਂ ਤੇਰੀਆਂ ਗੱਲਾਂ 'ਚ ਨਹੀਂ ਆਉਣ ਵਾਲਾ ਆਈ ਵੱਡੀ ਗੱਲਾਂ ਵਾਲੀ ਤੈਨੂੰ ਕੀ ਲੱਗਦਾ ਹੈ ਮੈਂ ਇੱਥੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਬੰਗਲੇ ਤੇ ਬੈਂਕ ਬੈਲੈਂਸ ਕਰਕੇ ਆਈ ਹਾਂ ਮੈਂ ਆਈ ਹਾਂ ਸੱਚੇ ਪਿਆਰ ਦੀ ਤਲਾਸ਼ 'ਚ ਜਿਹਦੇ ਕੋਲੋਂ ਮਿਲ ਜਾਏਗਾ ਉਹਦੇ ਨਾਲ ਬਸ ਜਾਵਾਂਗੀ ਉਹ ਤੈਨੂੰ ਪਿਆਰ ਦਾ ਕਾਟਾ ਉਹ ਤਾਂ ਪਹਿਲੇ ਦੋਵੇਂ ਜਾਣੇ ਗੋਡਿਆਂ ਤਾਈਂ ਜੀਬ ਲਮਕਾਈ ਫਿਰਦੇ ਆ ਇਹੀ ਤਾਂ ਸਮਝਦਾ ਨਹੀਂ ਤੂੰ ਜੇ ਦੋ ਹੋ ਸਕਦੇ ਆ ਤਾਂ ਤਿੰਨ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਜੁਗਨੂ ਤੂੰ ਕਦੇ ਹਾਕੀ ਦਾ ਮੈਚ ਦੇਖਿਆ ਉਹ 'ਚ ਖਿਡਾਰੀ 22 ਹੁੰਦੇ ਆ ਤੇ ਬਾਲ ਇੱਕ ਪਰ ਗੋਲ ਤਾਂ ਇੱਕੋ ਕਰਦਾ ਓ ਅੱਛਾ ਜੀ ਮਤਲਬ ਕਿ ਮੈਂ ਵੀ ਗੋਲ ਕਰ ਸਕਦਾ ਹਾਂ ਜੇ ਜੁਗਨੂ ਟਿਮਟਿਮਾਂਦਾ ਰਿਹਾ ਫੇਰ ਜੁਗਨੂ ਕਲਮ ਛੱਡ ਦੇ ਉਹ ਕੀ ਬਣ ਲਾ ਓਏ ਘਰ ਜਾ ਕੇ ਮੈਚ ਦੀ ਤਿਆਰੀ ਹਣ ਕੱਲਣਗੇ ਕੰਗਣੇ ਇਸ ਵਾਰ ਤਾਂ ਮੈਂ ਫਿਰ ਮੌਕਾ ਸਾਂਭ ਲਿਆ ਪਰ ਇਸ ਬੰਦੇ ਦਾ ਕੋਈ ਭਰੋਸਾ ਨਹੀਂ ਕਦੋਂ ਗੇਮ ਵਿਗਾੜ ਦੇਵੇ ਇਸ ਕਰਕੇ ਜੋ ਵੀ ਕਰਨਾ ਹੈ ਛੇਤੀ ਕਰਨਾ ਪਊ ਜ਼ਰੂਰ ਜੀ ਜ਼ਰੂਰ ਮੈਂ ਰਾਈਟ ਟਾਈਮ ਤੇ ਪਹੁੰਚ ਜਾਵਾਂਗਾ ਜ਼ਿਆਦਾ ਦੇਰ ਰੁਕ ਨਹੀਂ ਸਕਾਂਗਾ ਪਰ ਆਵਾਂਗਾ ਜ਼ਰੂਰ ਓਕੇ ਬਾਏ ਭਾਈ ਸਾਹਿਬ ਜੋ ਕਰਨਾ ਛੇਤੀ ਕਰੋ ਜੇ ਮੇਰੇ ਮਾਲਕਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗ ਗਿਆ ਕਿ ਜਗਰਾਤੇ ਵਾਲਾ ਟੈਂਟ ਹਾਲੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਲਾਇਆ ਮੇਰੀ ਤਾਂ ਨੌਕਰੀ ਗਈ ਸਮਝੋ ਤੁਸੀਂ ਟੈਨਸ਼ਨ ਨਾ ਲਓ
आप पैसे लो। वो पैसे उधर भी मंगी जाते ने। ओए दे दिने आ। ओए सुनो आजो सारे आजो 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 आजो, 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 आजो। मेजर साहब ओ साड़ियो अमर नहीं जिंदाबाद हजे जी होंगे मेजर साहब मेजर साहब मेजर साहब मेजर साहब जिंदाबाद आओ मेजर साहब वेलकम जी वेलकम थैंक यू अर्जुन तू इत्थे किद्दां ए ता जी साडे क्लब दा प्रधान है जी साडे क्लब दी शान है बहुत ही मेहनती ते बीबा बच्चा है जी बड़े निग्गे सुभा दा बहुत ही गुणी ते समझदार है अच्छा ए केड़े वेले दा खूनदान कैंप है कोई लड़ाई ता लगी नहीं जी असी ता चाहुंदे भी नहीं कि लड़ाई लगे बस प्यार नाल गल सुलझ जाए जो ताकत प्यार च है ओ लड़ाई च किथे देखिया जी किन्नियां सियाणियां गल्लां करदा बस बस जल्दी करो मेरे कोल टाइम घट साड़ियां तेरे तो डैडी जी दे भी डैडी होंगे ना तो उन्होंने भी शीशे से उतार लेना सी तू अजय जट की कला वेखी नहीं मैं तो एक्टिंग वाले बंब कट दिंदा बंब सिमरन तियां ते प्यो दे सिर दा ताज हुंदियां ने ओदी पग दी लाज हुंदियां ने पर तू अज गैरां दे पैरां थले अपने प्यो दी पग नूं रोल के रख दे खबरदार जे अज तो बाद मैनू डैडी कहो नहीं तो मेरे मरे दा मूंह वेखेंगे चलो ए तू अपनी औलाद नू ओ की थोड़ जाना सी एहो जा गंदा रवा जमण नू बंद कर बकवास की कीता इने ओ 24 घंटे जाली जी कस के अंदर बैठा रहंदा है जे बाहर निकले ता तैनू पता लगे की करतूता करदी फिरदी है तेरी गंदी औलाद जुबान संभाल के गल कर ओ मेरी जुबान ता संभली हुई है अपने बैण के नू नथ पाके रख जेड़ा खुला छड्या होया है की सप लड़ाता इने तेरे जेड़ा आउंदा ही झक कढ़न लगया एना समझाउण दे बावजूद एने अज फेर मेरी धी नू बरगलाउण दी कोशिश कीती है Now this is my last warning for you. जे आज तो बाद इन्हे मेरी इज्जत नाल खिलवाड़ करन दी कोशिश कीती, ता तू सोच लवी कि एक करों जावेगा ता जरूर, पर वापस मुड़ के नहीं ये जो बकवास करके गया सच्चा मैं पूछ रहा कि ये सच है आ की है तुहाडी पेमेंट थैंक यू तुसी पराए हो के भी अपने तो ज्यादा साथ दिता पर हुण कुछ नहीं हो सकता मैं हार गया शायद सिमरन मेरी किस्मत च नहीं है रुक कर जो
बेबी डॉल अपनी पेमेंट नाटक खत्म होने तो बाद ही लेंदी है। ते मेरा एक असूल होर भी है, मैं अपना कोई भी कम बचाले नहीं छड़ती। तू हार सकता है अर्जुन, पर मैं नहीं। जब तक तेरी गड्डी का स्टेयरिंग मेरे हाथ च है, तेनू घबराने की लोड़ नहीं। तेनू तो मैं पार ला के ही हटांगी। हुण तू देखी बेबी डॉल दे ब्रह्म शस्त्र दा कमाल किवें मचांदा है उन्हां दी जिंदगी च धमाल। तुसी हर गल पुठी क्यों कर रहे हो बेबी डॉल जी? क्यों, अपनी मां नूं मिलन जाना पुठी गल हुंदी है? तुसी पहला कदे दस्या नहीं कि तुहाडी मां भी है? नहीं, मेरी गां है, मैं दो बच्चियां बाद पैदा हुई सी। क्यों, मेरी मां नहीं हो सकदी? एड्डी दूर जाण नालों तुसी अपनी गां नूं अपनी मां नूं इत्थे ही बुला लो ना। नहीं, मैं उत्थे जाके अपनी मां दा सुपना पूरा करना। एहो जिहा केड़ा सुपना है तुहाडी मां दा जिहड़ा उत्थे जाके ही पूरा हो सकता है? मेरी मां मेरे जवाक देखना चाहती है। हैं, व्याह तो पहले ही? मैं एहो जिही कुड़ी नहीं कि व्याह तो बगैर जवाक जमदी फिरा। डॉल बेबी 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 कमाल है, आज मेरी बेबी ने डॉल कह के जवाब नहीं दिता। मैनू केड़ा कोई प्यार करदा जेड़ा मैं जवाब दिंदी फिरा? अजे भी शक है कि मैं प्यार नहीं करदा? की करना एहो जिहे प्यार दा जिसे अंजाम तक लाना ना हो मुमकिन, उसे खूबसूरत मोड़ देकर छोड़ना अच्छा। सिमरन दा ब्याह हो लेन दियो, उस तो बाद सब मुमकिन ही मुमकिन है। ए तो ओ गल हो गई, कुड़ी पेट कणा खेत आ जवाइया मंडे खा। कदों तुसी सिमरन लई मुंडा लभूंगे, कदों कुड़माई होगी, कदों ब्याह होगा, उदों तक तो मेरी मां दी तै बोल जानी है। वैसे तुसी ब्याह लई इन्ने काले क्यों पए हो? मैनू कोई काली नहीं, मेरे बच्चे लेट हो रहे हैं। पर कोई मुंडा भी ता लब्बे ना? लब्बे ता ताना जी गवाचिया होवे, है ना अपना अर्जुन? अर्जुन? ओ कर्नल दा मुंडा? कर्नल मेजर दे घरे परात लेके जाऊगा, मैं ता उते घरे मकान ना जावा। ता ठीक है फिर, मैं चली अपने घरे तो तुसी रहो अपने घरे। बेबी अच्छा ये गल है, फिर जांदे जांदे दो हरफी गल मेरी भी सुन दे जायो बेबी डॉल जी। चाहे लगे गिट्टे ते चाहे लगे गोडे, इस रिश्ते लई कर्नल शमशेर दी कोरी। मेरे शेरू, मेरे बेबी, तुसी आज मेरी जिंदगी च बहुत खुशी दित्ती है, ते इस खुशी दे मौके ते मेरा भी जी करता है कि मैं भी तुहानू कुछ दवां। दिल वाली चिट्ठी तुहाडे लई लिखी है? ना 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 ना, बाद चो पढ़ियो, मैनू शर्म आंदी है। गुड मॉर्निंग सर। वेरी गुड मॉर्निंग सर, असी ना तुहाडे लई ब्याह दा कार्ड लेके आए हैं। कार्ड? ओ अर्जुन दा, वेरी गुड। पर अर्जुन आप क्यों नहीं आया? नाल ओदे मम्मी जी नु भी आना चाहिदा सी ना। सर आंटी जी ने तुहानु कुछ दसन लई कहा सी। दसो दसो। सर जिन्हां नु तुसी उस दिन मिले ना। मैनु सब समझ आ गया, तुसी मैडम नु मेरा मैसेज दे देना कि मैं व्याह विच जरूर आवांगा। थैंक यू सर। चल मोटो। ओए हुण तां स्वाद ही आ जाना। हाय इक तां प्यारी ओ तो कुवारी। सत श्री अकाल अंकल जी। सत श्री अकाल जी। अर्जुन स्वीटी, मैनू तां यकीन ही नहीं हो रहा तू आई है। तेरा व्याह ते मैं ना आवां, इंज कदी हो सकता है? थैंक यू सो मच। क्यों भाई, कुड़िया नु गले लाई रखेगा? ओ असि भी इत्थे खड़े हैं यार। राज, इस खुशी दे मौके ते मैनु माफ नहीं करेगा? ओ ते फिर यारा दिया फॉर फायर। डॉल
पटाका लग रहे हो तुसी भी ता बम लग रहे हो जे ए गल है एक दूजे च बज के फट जिए बिल्लिया तेरे हुंदे मेघ रह जावे पहला इनू ठोका किते प्रिंसिपल ना बैठ जावे ओ पाजी लगी ते नहीं किते ओ ठहर जावे चौकड़ा फिर तेरी ना ओ हेलो ਪਰਵਾਹ ਕੇ ਖੜੇ ਕੋਟ ਨਾ ਮਾਉਟ ਤੇ ਰੋਲ ਨਾ ਆ ਕੋਕ ਲਾ ਕੇ ਤੇ ਪਹਿਲਾਂ ਆ ਤਾਂ ਮਕਾਲ ਹੈ ਰਾਸ਼ਨ ਕਿਸੇ ਦਾ ਪਰ ਢਿੱਡ ਤਾਂ ਆਪਣਾ ਉਹ ਬੇਕੂਫਾ ਬਸ ਜਿੰਨੀ ਮਰਜ਼ੀ ਭਰੀ ਹੋਵੇ ਉਹ ਕਨੈਕਟਰ ਦਾ ਵਿੱਚ ਦੀ ਲੰਘ ਹੀ ਜਾਂਦਾ ਉਹ ਆਪਾਂ ਦਾ ਮਰਗ ਦਾ ਭੋਗ ਨਹੀਂ ਛੱਡਿਆ ਉਹ ਪਤੰਦਰਾ ਤਾਂ ਫਿਰ ਵਿਆਹ ਆ ਤੂੰ ਰੱਖ ਗੱਲਾਂ ਮਾਰਦਾ ਰੱਖ ਰੱਖ ਲੈ ਵੀ ਡੱਫ ਲੈ ਭੁੱਖੇ ਪੰਗੇ ਅੱਜ ਤੇ ਬੜੀ ਜਾਚ ਰਹੇ ਹੋ ਜੋ ਗੱਲ ਤੁਹਾਡੇ ਵਿੱਚ ਹੈ ਸਾਡੇ ਵਿੱਚ ਕਿੱਥੇ ਹੈ ਜੀ ਅਸੀਂ ਤੇ ਹੁਕਮ ਦੇ ਬੰਨੇ ਹੋਏ ਤੁਸੀਂ ਕਹੀ ਜਾਂਦੇ ਹੋ ਤੇ ਅਸੀਂ ਮੰਨੀ ਜਾਂਦੇ ਆ ਓ ਮੇਜਰ ਸਾਹਿਬ ਹਾਂ ਇੱਕ ਮਿੰਟ ਐਕਸਕਿਊਜ਼ ਮੀ ਮੈਂ ਹੁਣੇ ਜੀ सिर्फ एक शेर आउंदा है दाए मुड़ बाए मुड़ अटेंशन या फिर टेंशन चलो अंकल जी फिर तुसी पा दियो भंगड़ा ए पाऊ भंगड़ा इन्हें तो सारी उम्र च दोए सिखिया कम सवेरे पीटी ते शाम नु रम आज दी शाम ਜੇ ਤੁਸੀਂ ਬਾਲਾ ਹੀ ਕਹਿੰਦੇ ਹੋ
अज मैं तुहाडे नाल ओ चार सत्रां सांझियां करन जा रहा जेड़ियां मेरे दिल दे बहुत करीब ने। ते ओ चार सत्रां किसे खास ने सिर्फ ते सिर्फ मेरे लिए लिखियां ने। पैग या पौड़ा लिखिया है कि जे तू पैग लाउण दा शौकी है मैं खारा सोडा बन जाऊं। क्या बात है अंकल जी, क्या बात है। जे तू पैग लाउण दा शौकी है मैं खारा सोडा बन जावा, तेरी मस्या वर्गियां रातां विच मैं रोशनी बन के रुशना। जे तू तपती रेत दा टिब्बा है मैं बदली बन के वर जावा। जे तू कंडिया उत्ते सुत्ता है तेरी सेज फुलां दी बन जावा। वाह मैं दिखा। वाह एक प्यार तेरे दी खातर वे मैं सूली उत्ते चढ़ जावा। जे तू अखां मीच के याद करे तेरियां अखां मूरे खड़ जा। अंकल जी बस। नहीं एक आखरी लाइन बाकी है, वो ये है कि ये व्याह नहीं हो सकता। ओ जे तू व्याह लई राजी नहीं ता मैं केड़ा कुड़म दी मुंदी नू थुक लाई बैठा है। उंगली ते मेरी भी इन्नी सस्ती नहीं मेजर रणवीर जेड़ी एक तंग दिल इंसान दी तंग मुंदरी दी मौत आ जावे। चल सिमरन। चल अर्जुन। एक मिनट रुको। मैं मन्या कि मैं तुहाडा दिल दुखाया, फ्लर्ट कीता, धोखा दिता, पर ये भी तां सोचो किहदे वास्ते, तुहाडी अपनी औलाद ते उहनां दे सच्चे प्यार वास्ते। पर तुहानूं की पता कि प्यार हुंदा की है? प्यार तां रब दी ओह अनमोल दात है जिहनूं पाउण वास्ते हर बंदा तरसदा है। इन्हां बच्चियां दा बस यही कसूर है ना कि ये उन्हां घरां च पैदा होए जिथे झूठे अभिमान खातिर तुसीं दोवें खुदका पाली बैठे हो। तुहानूं की लगता है कि मुर्गा बांग नहीं दऊ तां सवेर नहीं होऊ? जे तुहाडी हां नहीं हो तां कि ये व्याह नहीं हो? चल अर्जुन, चल सिमरन। रुको, नहीं मैं ये नहीं कर सकता। जिंदगी विच बहुत गलतियां कीतियां ने पर इन्नी वड्डी गलती नहीं करांगा। पहला ही बचपन च अपनी मां नू खो चुकिया, हुण अपने डैडी जी नू नहीं खोना चाहुंदा। सिमरन मैनू गलत ना समझी, मैं तेनू बहुत प्यार करदा पर अपने डैडी जी दी खुशी तो ज्यादा नहीं। अर्जुन अपने डैडी जी की खुशी तो ज्यादा था मेरे लिए भी कुछ नहीं। डैडी जी कोई वक्त सी जो तो लोग थोड़ी दोना दी दोस्ती दिया मिसाला दिंदे सी, ते ए दोस्ती कदों ते किवे दुश्मनी च बदल गई ए तो सानू भी नहीं पता। पुछे नू जिने मेरे कोर्ट मार्शल ते साइन कीते सी। मैं कीते सी साइन? हां तू कीते सी। मैं मन्या तेरे केस दा प्रेजाइडिंग अफसर सी पर तेरे पुछ दिमाग च गल क्यों नहीं पड़दी कि जदों तेरा कोर्ट मार्शल हो रहा सी उदों अर्जन दी मां डेथ बेड ते सी, मैं उहदे कोल हॉस्पिटल सी ते छुट्टी ते सी। छुट्टी ते सी? हां हां छुट्टी ते सी। ते जे मैं छुट्टी ते ना भी हुंदा तेरे कोर्ट मार्शल दा मैं मेंबर हुंदा ते तेरी गलती साबित हो जांदी तां उस डिसीजन ते साइन करन वाले दा सब तों पहला मेरा नाम हुंदा, क्योंकि फौज विच जाने अनजाने विच कीती गलती भी ना काबले बर्दाश्त हूं। चलो डैडी जी। खड़ जाओ, मेरी गल अजे खत्म नहीं हुई। बीबा जी अज तक मैं अर्जुन दी पसंद दी कक्का कोठी, कक्का कुत्ता, कक्का कार नहीं छड़ी, ते उहदी पसंद दी मैं कक्का कुड़ी किवें छड़ दूं? वाह जी वाह। कर्नल साहब अज मेजर रणबीर सिंह तुहाडे नाल हाथ मिलाउण दे काबिल नहीं है। ओदी स्वार्थी सोच ए भुल गई सी के दोस्ती रिश्तेदारी ते परिवार तो उपर भी कोई चीज हुंदी है, ते ओ हुंदी है
देश भगती ते देश प्यार कर्नल साहब सलूट है तुहाडी सोच नूं जिन्नी छेती हो सके फेरे ले लो की पता कदों दिमाग फिर जाए ना बुढ़िया दा कमी नहीं है यारा नू कोई कमी नहीं है जेबा विच रुपये फुलने सारे मोमेंट वंडर फुलने और साथियां ता हर पल ही मिटना सदा ने मौज बहाना ओ यारा दिया पौ बारा यारा दिया पौ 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 यारा दिया पौ बारा यारा दिया मैं कली ते मलाजेदार वाली मैं किदा किदा मान रख ला फिलहाल ता जी तुसी अपने प्रेम पत्र रखो ओ क्यों क्योंकि सानू इस गल दी समझ आ गई के कलाकार किसे दे नहीं हुंदे हां जी मेरा मतलब सब दे सांझे हुंदे अटेंशन ओ पावे टेंशन होवे भी पर टेंशन आपा लेंदे नहीं हुन मेरा भी चांस लगूगा जी चांस प्लेयरां दा हुंदा प्लेयरां दा नहीं ओ पावे टेंशन होवे भी पर टेंशन आपा लेंदे नहीं किसे दा माड़ा सुनदे नहीं ते किसे नू माड़ा कहंदे नहीं साडियां तां मस्ती नाल जुड़ियां रहंदियां मेरे नाल तां ओ होई पांच बुड़ी ते न्याले पंजो कमले जमा नहीं सियाने मैं हूं ना होया मर जाने पहली बार देखा गंजा शाहरुख खान डॉल जी मैं सारी उम्र किल्ला ही ठोकता रहूंगा पिल्लिया तेरे घर लकड़ है किल्ला है तो मर जाने थोड़े ना कुत्ती चल जो जो नया मिल जाता है होर की रब तो चाहिदा गुस्से नाड़ा रंगो अपना ओ जो जो नया मिल जाता है होर की रब तो चाहिदा गुस्से भावे लख हो जिए मन